کسی نے کوئی سوال کرنا ہے تو آئیے سوال کیجئے۔ آپ کے ذہن میں کوئی بھی الجھا ہوا سوال ہے؟ وعلیکم السلام جی، شکریہ۔ آپ سوشل میڈیا یوز کرتے ہیں، مختلف براڈوں کے اوپر جاتے ہیں، مختلف طرح کے لوگ بیٹھتے ہیں، مختلف طرح کی گفتگو ہوتی ہے، مختلف موضوعات کے اوپر ہوتی ہے، تو وہ انسانی فطرت ہے کہ بسا اوقات جو چیز سمجھ نہیں نہ آتی تو وہ پھر ایک سوال قائم ہو جاتا ہے ذہن کے اندر کہ بھائی یہ جو بات کر رہا ہے یہ بندہ، میرے پاس اتنا علم نہیں ہے، مجھے پتہ نہیں ہے، تو اس کی حقیقت کیا ہے؟ وہ پھر تلاش کرتا ہے کسی صاحب علم کو کہ جا کے دریافت کرے کہ یہ چیز کیا ہے، اس کی حقیقت کیا ہے۔ کیونکہ قرآن پاک کے اندر بھی حکم ہے فَاسْأَلُوا أَهْلَ الذِّكْرِ إِن كُنتُمْ لَا تَعْلَمُونَ۔ اگر تمہیں کسی چیز کا علم نہیں ہے اور تم ایک سوال کا جواب چاہتے ہو تو پھر اہل علم سے جا کے پوچھو۔ فَاسْأَلُوا، سوال کرو، اور سوال جو ہے وہ علم کی کنجی ہے، یعنی تالا لگا ہوا ہے، تالا لگا ہوا، تالے کی ایک چابی ہوتی ہے، وہ چابی جب تک لگنی نہیں، تالا کھلنا نہیں، دروازہ کھلنا نہیں، آپ دروازے کے اندر، کمرے کے اندر داخل ہو نہیں سکتے۔ تو فرمایا یہ جو سوال ہوتا ہے نا، سوال یہ ہے اصل میں اس تالے کی چابی۔ سوال کرو گے، اور سوال بھی کس سے کرنا ہے؟ کسی جاہل سے تو نہیں کرنا، اہل ذکر علماء سے جا کے سوال کرنا۔ جب علماء سے، اس علم کے ماہر سے جب تم سوال کرو گے تو وہ تمہیں جب جواب دے گا تو وہ جو دروازے بند ہو چکے تھے، وہ تمہاری عقل کے دروازے، تمہارے علم کے دروازے، تو اس جواب کی وجہ سے وہ دروازے کھل جائیں گے۔ تو سوال کرنا چاہیے۔ مجھے یہاں پہ یاد آ رہا ہے امام اعظم ابو حنیفہ رحمت اللہ تعالی علیہ، ان سے کسی نے پوچھا تھا کہ حضور آپ اتنے بڑے شیخ، امام اور امام الفقہ بن گئے، تو آپ کس طریقے سے بنے؟ تو حضور نے ارشاد فرمایا کہ دو چیزوں کی وجہ سے۔ وہ دو چیزیں کون سی ہیں؟ فرمایا کہ زیادہ بولنے والی زبان اور زیادہ سمجھنے والے دماغ کی وجہ سے۔ کہ جب میں کلاس میں ہوتا تھا تو میں سوالات بہت کرتا تھا، سوالات میں کرتا تھا، چونکہ میرے علم میں نہیں ہوتا تھا تو میں سوال کرتا تھا اپنے استاد سے۔ تو جب سوال کرتا تھا تو جو جواب ہمارے استاد محترم ہمیں دیا کرتے تھے، اس جواب کو میں حفظ کر لیتا تھا، دماغ میں بٹھا لیتا تھا۔ تو ان دو چیزوں کی وجہ سے، زبان اور زیادہ سمجھنے والے دماغ کی وجہ سے، میں صاحب علم ہو گیا اور امام الفقہ بن گیا اور اتنا بڑا امام بن گیا۔ تو سوال کرنا چاہیے۔ آج صورتحال کچھ ایسی ہے، یقین مانیے کہ سائل اور مجیب دونوں جاہل ہیں۔ سائل جیسا سائل ہوتا ہے کہ وہ جاہل آدمی ہے، تو ویسا ہی مجیب جواب دینے والا بھی ویسا ہی جاہل ہے۔ بندہ سوال کس سے کرے؟ تو سوال آپ علماء سے جا کے کرے۔ قرآن پاک کے اندر حکم یہ نہیں ہے کہ جاہلوں سے جا کے پوچھو، کسی پلمبر سے جا کے پوچھو، کسی ڈاکٹر سے جا کے پوچھو، کسی پروفیسر سے جا کے پوچھو۔
یہ جاہل طبقہ ہے نا, یہ تو دنیا کا پڑھے ہوئے ہیں, ان کا اپنا علم ہے, دنیا کا علم اپنا ہے, دین کا علم اپنا ہے. وہ عالم دنیا ہیں, عالم دین نہیں ہیں. عالم دین ہونا ایک الگ چیز ہے, عالم دنیا ہونا ایک الگ چیز ہے. اب دیکھیے کہ ایک ڈاکٹر ہے, اس نے MBBS کی ڈگری لی ہوئی ہے, پوری زندگی اس نے جو کتابیں پڑھی ہیں ڈاکٹری کے متعلق پڑھی ہیں, وہ ٹیکے انجیکشن لگاتا رہا ہے, اس کو انسانی باڈی کے بارے میں پتہ ہے, علم ہے اس کو. وہ عالم دنیا تو ہے کہ دنیا کا علم اس کے پاس وافر ہے, لیکن اگر اسی ڈاکٹر سے جا کر کے آپ نماز روزے کے متعلق پوچھیں گے, دین کے متعلق پوچھیں گے, قرآن پاک کی کسی آیت کی تفسیر پوچھیں گے, ترجمہ پوچھیں گے, کسی حدیث کے بارے میں دریافت کریں گے, تو وہ نہیں بتا سکے گا. کیسے بتائے گا کہ پوری زندگی اس بندے کی دنیا کے علم کے اندر گزری ہے, وہ بندہ جو دنیا کا تو عالم ہے وہ دین کا عالم نہیں ہے, تو کیسے آپ کو بتائے گا؟ مشکل ہو جائے گی. اسی وجہ سے ہوا یہی ہے کہ انجینئر کوئی بن جاتا ہے تو وہ جناب ساتھ دینداری کی بھی دکان کھول کے بیٹھ جاتا ہے. جیسے حالیہ وہ مرزا جونیئر جہل میں اس کا وہ کیس سامنے آیا ہے کہ اس نے دنیا کا تو پڑھا ہوا تھا لیکن دین نہیں وہ پڑھا ہوا تھا, دین کا اس کے پاس علم نہیں تھا. تو وہ ہوا, وہ خود بھی گمراہ ہوا اور لوگوں کو بھی اس نے گمراہ کیا. اس کے متعلق مسلم شریف کی ایک حدیث ہے, میں ذرا حدیث کھول لوں تو تاکہ اچھے طریقے سے آپ کو سمجھا سکوں. مسلم شریف کتاب کا نام ہے اور اس کے مقدمے کے اندر وہ حدیث ہے. اچھا جی, تو حدیث کے کچھ مفہوم ایسا ہے. یہ فرمایا کہ سیکون, اچھا یہ حدیث نمبر ہے 15 نمبر حدیث ہے مسلم شریف کے مقدمے کے اندر, یہ مل جائے گی آپ کو. فرمایا سیکون فی آخری امتی اناس یحدثونکم ما لم تسمعوا انتم ولا آباؤکم فإیاکم وإیاہم. اور اسی طریقے سے اس سے نیچے والی یہ 15 نمبر تھی, نیچے ہے 16 نمبر. فرمایا کہ یکون فی آخر الزمان دجالون کذابون یاتونکم من الاحادیث بما لم تسمعوا انتم ولا آباؤکم وإیاکم وإیاہم لا یدلونکم ولا یفتنونکم. حضور علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا قرب قیامت میں کچھ دجال اور کذاب لوگ ظاہر ہوں گے جو تمہیں حدیثیں بیان کریں گے. حدیثیں یقینی سی بات ہے, حدیثیں جب بیان کریں گے انہوں نے داڑھی بھی رکھی ہوگی, پگ بھی بندھی ہوگی, تبھی تو وہ حدیثیں بیان کریں گے نا. لیکن اللہ کے نبی نے ان کو دجال اور کذاب کہا ہے. ہوں گے دجال اور کذاب, داڑھی پگ سب کچھ وہ رکھا ہوگا انہوں نے. یہ اشارۃ النص سے ہمیں یہ چیز پتہ چل رہی ہے کہ داڑھی بھی ہوگی, پگ بھی ہوگی,
حدیثیں لوگوں کو سنائیں گے. انٹرنیشنل نمبر حدیث بخاری کی انٹرنیشنل حدیث ہے, مسلم شریف کی انٹرنیشنل حدیث نمبر کے اندر ہے. ہاں جی, فرمایا حدیثیں بیان کریں گے, ہوں گے دجال اور کذاب. فرمایا کہ ایسی ایسی حدیثیں لائیں گے, یاتونکم من الاحادیث بما لم تسمعوا انتم, جو تم نے کبھی سنی نہیں ہوں گی, کبھی نہیں سنی ہوں گی. وَلَا آبَاؤُكُمْ, نہ تمہارے باپ دادوں نے کبھی سنی ہوں گی. ایسی ایسی حدیثیں بیان کریں گے. فرمایا انہاں کو بچ کے رہنا, بچ کے رہنا, ان سے بچ کے رہنا. یہ خود بھی گمراہ ہوں گے, تمہیں بھی گمراہ کریں گے. ان دجالوں سے, ان کذابوں سے بچ کے رہنا. اصل میں یہ وہ لوگ ہیں کہ جو علم سے بے بہرہ ہیں, علم سے نابالغ ہیں, علم سے ناآشنا ہیں, جاہل ہیں. لیکن صرف انہوں نے ایک دکان کھولنے کے لیے جناب, وہ لوگوں کو گمراہ کرنے کے لیے, وہ خود تو گمراہ ہیں ہی کیونکہ وہ جاہل ہیں, اور لوگوں کو بھی اب گمراہ کرنے کا حدیث بتا رہی ہے. انہوں نے دکان کھولی, اکیڈمی کھولی, جہلم کے اندر اکیڈمی کھولی, اور داڑھی اور پگ رکھ کے لو جی حدیث کے اندر آیا جی. اچھا, مرزا جونیئر جیلمی سے آج تک میں اپنی بات کر رہا ہوں, آپ نے سنی ہو تو آپ بتا دیجئے گا. آج تک میں نے اس سے کوئی عربی کی حدیث آج تک نہیں سنی. عربی حدیث کا متن عربی کے اندر کبھی نہیں سنا. بھئی حدیث تو عربی کے اندر ہے. جب تم کہتے ہو کہ فلاں حدیث کے اندر ہے تو پھر بولو نا کہ عربی کے الفاظ بولو. کیوں نہیں بولتے؟ پھر ترجمے کیوں سناتے ہو؟ یا تو تمہیں کہنا چاہیے تھا کہ فلاں حدیث کے ترجمے کے اندر یہ بات ہے. لوگوں کو جب تم اردو کے اندر سناتے ہو تو تمہیں بتانا چاہیے تھا تم نے کیوں یہ لوگوں کو دھوکا اور دجل دیا. آپ نے سنا ہوگا قرآن کی آیت بولتا ہے, کہتا ہے قرآن کی آیت میں. اب قرآن کی آیت ترجمہ سنا دے گا. بھائی جب تو قرآن کہہ رہا ہے, قرآن کی آیت میں ترجمہ تو نہیں ہے قرآن. نہ ہی ترجمے کو قرآن کہتے ہیں, نہ ہی حدیث کے ترجمے کو حدیث کہتے ہیں. قرآن اور حدیث دونوں عربی کے اندر ہیں. تم نے عربی کیوں نہیں سناتے؟ اصل میں جاہل ہے, جاہل ہے, جاہل ہیں یہ لوگ, جاہل ہیں, کیونکہ آتا جو آتا کچھ بھی نہیں ہے. اچھا بھائی, کسی نے کوئی سوال کرنا ہے تو کال کر لیجئے. نیچے کال کا بھی ایک بٹن ہے, وہ شاید آپ نے کبھی نہیں دیکھا ہوگا. نیچے کال کا بٹن ہے, کال کیجئے. میں وہ کمنٹ آپ کے نہیں پڑھ رہا, نہ ہی اتنا وقت ہے کہ میں کمنٹ پڑھوں. میری وہ سکرین کے اوپر نظر ہے, ٹھیک ہے, کمنٹوں کے اوپر میری نظر نہیں ہے. تو آپ حضرات جو کمنٹ کر رہے ہیں آپ کال کر سکتی ہیں. کسی کے ذہن میں کوئی سوال ہو, سوال کرنا چاہیں تو کال کر لیجئے, ٹھیک ہے. اس کا بہترین طریقہ یہی ہوتا ہے سمجھنے اور سمجھانے کا, وہ ہوتا ہے کہ کال کیجئے, آمنے سامنے بیٹھ کے گفتگو کیجئے. یہ ٹیپ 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 یہ کوئی طریقہ تو نہیں ہے, ایسے ٹائم پاس کرنے والا صاحب ہے, سمجھ آئی کہ نہیں. اور ویسے بھی اسے ٹیپ ٹیپ کے میں ویسے بھی بڑا مخالف ہوں. تو اچھا کالر آ گئی, پہلے کالر آئے ہیں, دیکھتی ہیں اللہ کا نام لے کے کیا فرماتی ہیں. اچھا جی, جی بابا صاحب تشریف لائیں. گھوم رہے ہیں ابھی تک, اللہ کرے کہ ان کی کال لگ جائے. جی بابا جی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام. جی جناب, کیف حالک انت؟ اللہ کا شکر ہے, فرمائیے. شو اسوي الحين انت؟ قلت لك
سوال ہے کوئی؟ ہنچنا سامنے ہنچے گول لکش کون مر گئے؟ اگر تمہیں عربی نہیں آتی ہے تو پھر لازم میں تم سے ہندی میں بات کروں گا تو سمجھ آئے گی نا. ہندی کچھ بھی آتی ہے؟ چیز کیا ہوا جاننے کے سوال لیے- کیا ہے میرے بھائی آپ کا؟ مجھے آواز نہیں صحیح آ رہی جی. میرا سوال یہ ہے، آپ یہ بول رہے ہو، میرا سوال یہ ہے، آپ یہ بول رہے ہو یار یہ کہ میرا قرآن ترجمے کے ساتھ نہیں پڑھنا چاہیے. معذرت کو نا ایک منٹ ہے، میں نے اسپیکر کی آواز کم کی ہوئی تھی. معذرت. اب کریے سوال جی. اس وقت آپ بول رہے ہیں کہ ترجمے، آپ مفہوم تو یہ نکل رہا ہے کہ ترجمے کے ساتھ قرآن پاک نہیں پڑھنا چاہیے، یہی بول رہے ہیں نا آپ؟ نہیں میں یہ نہیں بول رہا، میں تو کچھ اور بول رہا تھا. آپ اپنا سوال کیجیے. میرا سوال میں یہی بول رہا ہوں نا کہ آپ بول رہے ہو کہ عربی بولتے ہیں، عربی میں پڑھو، عربی میں پڑھو. آپ کی زبان کون سی میں ہے؟ یہ نہیں لینگویج بول رہا کون سی ہے تھا، آپ میں نے تو ایک حدیث سنائی ہے مسلم شریف کی. حدیث سنی ہے آپ نے؟ کی؟ نہیں سنی، سناؤ. تو پھر آپ نیچے بیٹھتے، اگر آپ کے ذہن میں کوئی سوال نہیں ہے تو آپ نے کال کیوں ڈالی ہے میرے بھائی؟ ارے وہی بول رہا ہوں نا، آپ بول رہے ہو کہ عربی کیا عربی بول رہا عربی ہوں؟ عربی آپ بول نے رہا ہوں. جب سننا ہی نہیں ہے تو آپ اب کیا سوال کریں گے؟ میں نے کیا سنا نا، سوال آپ لے نے کے آئے ہیں؟ سوال کیجیے. اچھا یہی سوال ہے، ایک منٹ کو، یہی سوال ہے کہ مرزا جونیئر کیوں بول رہے ہیں؟ میں ابھی بولتا ہوں، مرزا جونیئر کیوں بول اچھا رہے یہ سوال ہے آپ کا؟ ہو؟ ہاں مرزا جونیئر ہم بولو. اس لیے بولتے ہیں کہ مرزا وہ سینئر والے اس کے سارے عقائد اور نظریات کون سے سینئر والے قائد ہیں؟ ٹوٹلی سارے عقائد اس کے، توحید سے لے کے وہی پوچھا ہوں نا، آپ بتائیں نا ٹوٹلی. سیکس تک کے سارے. مجھے 5-10 بتا دیں. جی 5-10 بتا 10 عقائد میں بتا دیں. کہہ رہا ہوں آپ مرزا سینئر کے عقائد جانتے ہیں؟ یار آپ بیٹھے گفتگو کر رہے ہیں، مرزا جونیئر بھائی بول آپ رہے ہو، اس مرزا کے عقائد سینئر کو بتا دیں. جانتے بھی ہیں؟ کون ہے؟ میں جانتا ہوں کون ہے؟ دجال ہے وہ. کون دجال؟ قادیانی دجال کی بات کر رہا ہوں، جو مرزا سینئر، جو نام آپ کیا ہے اس سینئر کا؟ بنا رہے. مرزا ہی نام سے نا، مجھے اس میں انٹرسٹ نہیں ہے نا، اس لیے میں اس کے بارے میں کیوں، میں اتنا ہی جانتا ہوں بھائی کہ وہ میرے قادیانی. دیکھیں آپ کا نام کیا ہے؟ نام بتائیے گا. میرا نام محمد ہے. آپ جو بھی ہیں، کوئی سوال ہے تو کر لیجئے. ارے میں لیکن وہی اگر بول رہا ہوں، آپ بات مرزا سن جونیئر کیوں بول رہے ہو؟ لیں. ارے کھپ نہ ڈالیں. بولتا ہوں تو مائک آپ میوٹ کریں. بولنے نہیں دیتے ہیں. مائک میوٹ خود ہی کریں، میں نہیں کر رہا. یہ دیکھیں اچھا. میرے ہاتھ ادھر ہیں، خود مائک میوٹ کریں. ہاں اگر تو کوئی سوال ہے تو سوال کر لیں، اور پھر سوال کر کے نیچے اتر جانا ہے آپ نے، میں بعد میں جواب دے دوں. ٹھیک ہے بھائی میرے، سن میں لیں. کہہ رہا ہوں کہ آپ مائک میوٹ کریں. محمد علی مرزا مائک میوٹ کریں. مائک میوٹ کریں. مائک میوٹ تو کریے، دندیاں نہ نکال لیں. مائک میوٹ اگر کرنی ہے آپ نے ڈیبیٹ، پھر بھی آپ بتا دیں میں نے ڈیبیٹ کریں، پھر وہ کچھ اصولوں کے تحت ڈیبیٹ ہوگی. ٹھیک ہے میرے بھائی، آپ فیصلہ کر لیں، آپ نے سوال کرنا ہے کہ ڈیبیٹ کرنی ہے. جی مائک اوپن کریں. ڈیبیٹ اس بارے میں کرنی ہے کہ آپ محمد علی مرزا کو مرزا جونیئر کیوں بولتے ہیں. ڈیبیٹ کرنی ہے آپ نے. ہاں اس کے عقائد جو ہے نا بالکل صحیح عقائد ہے. ٹھیک ڈیبیٹ کر. اچھا جی، کیا کس موضوع پہ کرنی ہے؟ موضوع بتا دیں میں لکھ لوں. موضوع یہی ہے، یہ بابوں کے موضوع پہ ہی ہے، کیونکہ زیادہ تو اچھلتے لوگ اسی بات ابھی آپ مرزا جونیئر کہہ رہے تھے، ابھی آپ بابوں کے موضوع پہ آگے. کوئی ایک موضوع بتا دیں، اس پہ ڈیبیٹ کر لیتے ہیں بیٹھ کے. یہی نا کہ یہ وسیلے کے، آپ کے وسیلے کے توسل سے بات کرتے ہیں. اب وسیلے پہ آ گئے. یہ تیسرا موضوع ہے. یار آپ مذاق کرنے آئے ہیں میرے بھائی کہ ٹائم ضائع کرنا ہے؟ نہیں آیا، میں یہی بول رہا ہوں. آپ اوکے وسیلے کے موضوع سے آپ سے بات کرتے ہیں. آپ لوگ وسیلے کے موضوع پہ کرنی ہے. ٹھیک ہے جی، میں لکھ لوں. لکھ لیں جی، لکھ لیں، پورا ٹائم ہو. ٹھیک چلیں، میں نا یہ سٹاپ واچ ذرا لے لوں. وسیلے کے موضوع پر 1 منٹ پہ کر لیتے ہیں. ٹھیک ہے 1 منٹ کافی ہے. 20 منٹ کرو، مشکل نہیں ہے، میں آپ کے پاس بیٹھا ہوں. 1 منٹ آپ کے پاس ہے، 1 منٹ میرے پاس ہے. ابھی آپ اپنا دعویٰ پیش کیجئے وسیلے کے اوپر اور اس کی دلیل دیجیے. یہ لے ٹائم شروع ہوا. وسیلے کا سب سے پہلا دعویٰ یہ ہے، وسیلہ اللہ تعالیٰ کی ذات کے ساتھ کسی کا نہیں ہے.
صحیح ہے. اگر آپ جو اللہ تعالیٰ شارک سے زیادہ قریب ہے، آپ کے خیالوں سے زیادہ قریب ہے، آپ کو اس تک پہنچنے کے لیے کوئی وسیلہ چاہیے، یا آپ کو ان لوگوں کے ان لوگ جو مرے ہوئے ہیں، قبروں میں پڑے ہوئے ہیں، ان لوگوں کے وسیلے پیش کرنے چاہیے؟ اگر ایسے وسیلہ پیش کرنا ہوتا تو جب نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے جانے کے بعد ان کے چچا کو کیوں بلایا گیا تھا کہ بارش نہیں ہو رہی تو آپ دعا کریں؟ اس وقت جب کوئی بھی مسئلہ ہوتا تھا پھر حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کے روضہ مبارک پہ جا کے کیوں نہیں انہوں نے دعائیں مانگی تھی؟ صحیح ہے. وسیلہ زندہ بندے کا ہوتا ہے، موجود بندے کا ہوتا ہے، مرے ہوئے بندے کا وسیلہ نہیں دے سکتے. اور اللہ تعالیٰ قرآن میں خود بولتا ہے کہ خود اللہ تعالیٰ قرآن میں بولتا ہے کہ میں تمہارے شارک سے زیادہ قریب ہوں، تو تمہیں میرے لیے وسیلہ کیا ٹائم آپ کا چاہیے؟ ختم ہوا، ٹائم ختم. یہ آپ کی پہلی ٹرن ختم ہو گئی ہے، میں دوسری ٹرن آپ کو دوبارہ دے رہا ہوں. دوبارہ میں اپنا ٹائم نہیں شروع کر رہا. اپنا دعویٰ پیش کر دیں اور اس کے اوپر دلیل پیش کر دیں. ابھی تک آپ نے نہ ہی دعویٰ پیش کی ہے نہ ہی کوئی دلیل دی. یہ لے دوبارہ اور ٹائم. بھائی میرے قرآن پاک سے بڑا دعویٰ کیا؟ قرآن پاک میں یہی ہے کہ اللہ شارک سے زیادہ قریب ہے. اگر اللہ شارک سے زیادہ قریب ہے پھر بھی آپ ایک مزار پہ جا کے ایک مرے ہوئے بندے کے سامنے کا وسیلہ کیوں پیش کرو گے جو خیالوں سے زیادہ قریب ہے؟ یہی میں دعویٰ کر رہا ہوں بھائی، یہی چھوٹی سی بات کر رہا ہوں. ختم کر دیا ٹائم آپ نے؟ بتا دیں ٹائم ختم کر دیں، بتا دیا کریں. ابھی ٹائم ختم کر دیا، یہی بس دو ٹوک بات آپ سے کی ہے وہی بتا دیں. ٹھیک ٹھیک. میں آپ کا ٹائم دوبارہ شروع کر، یہ تیسری ٹرن آخری ہے، اس کے بعد آپ نیچے اتر جائیں گے. اپنا دعویٰ پیش کیجئے. دعویٰ کیا ہے؟ بھائی صاحب اگر میں بولوں گا، اگر چپ طرح خاموش. میرا ٹائم ہے ابھی، میرا ٹائم ہے. میرا ٹائم ہے، آپ کو جواب بھی دوں گا. میرا ٹائم ہے. آپ کا ٹائم نہیں بولنا، لیکن اس کے بعد مجھے ٹائم دو گے، یہ نہیں کہ اتر جاؤ. اور بھائی جان ایسا نہیں ہوتا نا کہ آپ اتر جاؤ میں اندھا دھند بولتا جاؤں. آپ یہ 1 منٹ بولنا، اس کے بعد پھر مجھے 1 منٹ. نہیں، میں لڑنے والا نہیں. ڈیبیٹ کریں آپ اصولوں کے مطابق. سمجھ آئی کہ نہیں؟ آپ الجھ رہے ہیں میرے ساتھ، بک بک کیے جا رہے. بک بک کا میرے پاس کوئی علاج نہیں ہے، نہ ہی کوئی جواب ہے. دعویٰ آپ کو پتا بھی ہے دعویٰ کیا ہوتا ہے بھائی. دعویٰ آپ نے یہ کرنا تھا کہ وسیلہ میرے نزدیک جائز ہے یا ناجائز ہے. یہ ہے دعویٰ. میں دعویٰ کرتا ہوں کہ وسیلہ جائز ہے. آپ نے دعویٰ کرنا تھا کہ وسیلہ کیا ہے. آپ بتاتے کہ یہ دعویٰ ہے میرا، پھر اس کے اوپر ایک دلیل قائم کرتے قرآن پاک سے یا حدیث سے کہ دیکھو جی قرآن، یہ میں کہہ رہا ہوں کہ وسیلہ جائز نہیں ہے، یہ قرآن کی آیت ہے اس کی دلیل، اور یہ ایک حدیث ہے یہ اس کی دلیل ہے. تو میں اس کا جواب دیتا. آپ بک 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 کیے جا رہے ہیں. 3 ٹائم موقع دیے میں نے آپ کو. لڑائی والا میں نہیں ہوں، ڈیبیٹ والا ہوں. میں ایک ڈیبیٹر ہوں. میرے ساتھ اصولوں کے مطابق ڈیبیٹ کیجئے. سمجھ آئی کہ نہیں؟ کالر لیتے ہیں مزید. کوئی کالر، ایک اور کالر ہے. جی جناب. اللہ وبرکاتہ. کیا حال ہے مفتی صاحب؟ جی وعلیکم السلام. جی کیا نام ہے جی آپ کا؟ میں عاشری ماترودیہ عقیدہ رکھنے والا ہوں. نام کیا ہے؟ میں نے نام پوچھا بھائی کا. اچھا، امجد میرا نام ہے. امجد نام ہے، میں لکھ لوں ذرا تھا. جی امجد بھائی. نہیں، میرا تعلق اہل سنت والجماعت سے ہے. میں بس یہی کہنا چاہتا تھا کہ یہ جو لوگ آتے ہیں نہ ان کے پاس کوئی علم ہے نہ کچھ، یہ بس شیطانی کے لیے آتے ہیں. یعنی کم سے کم جب کوئی ڈسکشن ہوتی ہے آدمی کو علم ہونا چاہیے، وہ چیز سمجھنی چاہیے، اس کے بعد وہ اپنے دلائل پیش کرے اور پھر آپ بھی دلائل پیش کرے. تو یہ طریقہ کار ہوتا ہے. یہ کبھی یہ باتیں کر رہا ہے، کبھی وہ، اس کو پتہ نہیں وسیلہ ہوتا کیا ہے، اور اس کو پتہ نہیں ہے کہ خود اللہ نے. ڈیبیٹ جب شروع ہوتی تو پھر میں اس کی ڈیفینیشن بھی اس سے پوچھتا تعریف کیا ہے. ابھی تو وہ نہ ہی دعویٰ پیش کر رہے ہیں نہ کوئی دلیل پہ بک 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 کی. یہ مفتی صاحب، پہلی چیز یہ آپ مفتی ہیں، ٹھیک ہے، تو ان لوگوں کو سمجھنا چاہیے یار یہ مفتی حضرات ہیں تو ان کے ساتھ جب ڈسکشن کریں اپنے امجد بھائی وہ تو مفتی آپ کے لیے ہوں نا میں. یہ لوگ تو ہمیں کچھ بھی نہیں سمجھتے. دیکھیں سنیں نا، سمجھے نا، یہ لوگ اپنے آپ کو زیادہ علم والا سمجھتے، ہمیں کچھ بھی نہیں سمجھتے. تو ٹھیک ہے، وہ تو فوق کل ذی علم علیم، ہر علم والے کے اوپر ایک علم والا. ٹھیک ہے،
یہ ہمیں قبول ہے. ہم چاہتے ہیں کہ دیکھو آپ لوگ علم والے زیادہ ہیں, ہم ہیں کم علم والے, یا تمہارے نزدیک جاہل ہیں, کوئی مسئلہ نہیں ہے, بات کیجئے لیکن اصولوں کے مطابق کی. جی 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 جو بھی بات کرنی ہے اصولوں کے مطابق بات کر لیجیے, ٹھیک ہے. یہ ہے ہمارا بس. ماشاءاللہ آپ ختم نبوت کے حوالے سے بہت اچھا کام کر رہے ہیں. جی. میں آپ کے ویڈیو دیکھتا رہتا ہوں, بہت سیکھا ہے. اور ابھی میں آپ کو بتاؤں کہ آپ محترم امجد صاحب اپنی آواز سے آپ بزرگ شخصیت لگ رہے ہیں. ہم نے اپنا ادھر جامعہ بنایا ہے, جامعہ ختم نبوت کے نام سے, گجرانوالا کے اندر. بھی 3 شاخیں اس کی ہو گئی ہیں. تو ابھی جو نئی شاخ بنائی ہے نا, وہ گجرانوالا سٹی ہاؤسنگ کے اندر بہت اچھی پلیس پر ہم نے وہ ادارہ قائم کیا. اس میں درس و تدریس تو ہونی ہی ہونی ہے, ساتھ ہم نے ایک کام شروع کیا ہے کہ ہفتہ وار درس قرآن. اب ہفتہ وار درس قرآن کے تحت ہم نے ایک نیا کام شروع کر لیا, بالکل نیا. پوری ورلڈ میں آپ کو کہیں ایسا کام نظر نہیں ہے انشاءاللہ. آپ میں یہ سامنے کتابیں نظر آ رہی ہیں آپ کو؟ جی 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 یہ میری اس ہفتے جو درس دینا اس کی تیاری ہے. میں آپ کو دکھاتا ہوں. یہ دیکھیے تفسیر صغیر قادیانیوں کی, اس کا رد پیش کرنا, اس کا رد پیش کرنا. ہمارا دعویٰ ہے کہ قادیانی جھوٹے ہیں, ہمارا دعویٰ ہے کہ قادیانی جاہل تھے. انہوں نے اتنی موٹی قرآن کی جب تفسیر لکھ دی ہے تو اس میں کیا ہے بھائی. اب ہم شروع سے شروع ہوں گے, بسم اللہ الرحمن الرحیم, پھر سورہ فاتحہ شریف, پھر سورہ البقرہ شریف, پھر آگے چلتا ہی جائے گا. ایک ایک آیت کے اوپر ایک ایک درس ہونا ہے, ایک ایک آیت کے اوپر ایک ایک درس. یہ دیکھیے, یہ پہلی تفسیر ہوگی جوید گاندھی صاحب البیان. دوسری تفسیر ہو گئی سر سید احمد خان صاحب. تیسری تفسیر ہو گئی غلام احمد پرویز صاحب. چوتھی تفسیر ہو گئی یہ بھی قادیانیوں کی تفسیر ہے, حقائق الفرقان, حکیم نورے کی حقائق الفرقان. کتنی ہو گئی؟ 1 2 3 4 5 تفسیریں ہو گئی. مرزا قادیانی کی تفسیر 6 تفسیریں ہو گئیں, اور مرزا نصر کی تفسیر انوار القرآن سے 7 تفسیروں کا رد. ماشاء اللہ, یعنی ایک لائن چ رکھ کے نا سارے نو دل طرف کر دینی ہے. زندہ باد مفتی صاحب, زندہ باد. اللہ آپ کو اور علم دے. ماشاء اللہ. میں کہتا ہوں صرف ایک درس کی میں نے تیاری کی ہے, تو یہ پھیل کے اتنا لمبا ہو گیا ہے کہ پچھلے 3-4 دن سے میں تیاری کر رہا تھا, اور میں نے کہا یار یہ ایک درس کے اندر تو بسم اللہ کی پوری تفسیر نہیں ہونی. بسم اللہ کی صرف تفسیر تیار کرنے کے لیے ان 7 تفسیروں کو میں نے ٹچ کی ہے. تو اتنا مواد اور ان کی اتنی غلاظتیں اور اتنی جہالتیں کہ مجھے کوئی شاید وہ 1 گھنٹے کی کلاس ہے تو وہ شاید مجھے 24 گھنٹے کی کروں تو پھر بھی شاید کم. مجھے بتائیے, مطلب جوید گاندھی کو لے لیں, آج کل کا جو وہ بھی اس کو بڑا سمجھتے ہیں. اللہ کی قسم بسم اللہ کی ترجمہ تک نہیں اس کو آیا. بتائیے, علمی طور پہ میں گرفت کروں گا, کوئی گالیاں نہیں, گالیاں ہم نکالنے والے نہیں, ہم عالم لوگ ہیں, ہم گالیاں نہیں نکالتے, ہم علمی پکڑ کرتے ہیں. اچھا مفتی صاحب, وہ گاندھی صاحب کا ایک میں نے سنا تھا, وہ کہتا ہے کہ یہ مرزائیوں کو ہمیں اختیار نہیں ہے کہ معاذ اللہ معاذ اللہ. وہ اس کے ٹوٹل عقائد مرزا قادیانی والے ہیں. جیسے مرزا جونیئر جیلمی کے ٹوٹل عقائد و نظریات مرزا قادیانی والے ہیں نا, ایسے ہی اس کے ٹوٹل عقائد جو ہے نا مرزا قادیانی والے ہیں.
टोटल। ये आप हम देखें इसी सवाल का जवाब, इसी सवाल का जवाब इस दर्स के अंदर मिल जाना है। हम साबित कर देंगे, दलाइल से साबित कर देंगे कि भाई जो जवेद गामदी ने लिखा वो ही खलीफा मसरूर ने भी लिखा है, वो ही खलीफा नासर ने लिखा है, वो ही मिर्ज़ा कादियानी ने लिखा है, वो ही हकीम नूरुद्दीन ने लिखा है, वो ही जनाब बशीरुद्दीन महमूद ने लिखा है। साबित कर देंगे, हम दलाइल से साबित कर देंगे। माशाल्लाह माशाल्लाह। ये असल में ये जवेद गामदी है या मिर्जा जूनियर जमी टोटल बोल रही कादियानियों वाली बोलते हैं ये लोग। देखो ना आप कैसे इनकी पकड़ करते हैं, माशाल्लाह। करनी पड़ेगी, वक्त की जरूरत है। आपका नाम अमजद भाई मुझे बताइए, इस किस्म का दर्स या इस किस्म का दर्से कुरान या तफसीरे कुरान पूरी रूह जमीन में कहीं नजर आ रही है? नहीं, मैंने तो पहली दफा सुना है। माशाल्लाह सर, मैं आपको सलूट करता हूँ, माशाल्लाह। आप जो काम कर रहे हैं ना, बहुत आला कर रहे हैं। हमने तरीकाकार ये इख्तियार किया है, आप हमारे साथ अटैच रहिएगा, मुझे फॉलो भी कर लें अमजद भाई। जी। तो उसमें ये है कि एकेडमी के अंदर अभी कल भी काम उधर हो रहा था, काम करवा रहे थे। अभी मैं करने लगा हूँ इंशाल्लाह ताला एक बड़ी स्क्रीन ना, बड़ी स्क्रीन वो सामने लगानी है, सामने। ठीक। उसमें ये करूंगा कि जो हवाला देंगे ना हम, सामने बैठे हुओं को वो नजर आना चाहिए। हाँ, वो कहते हैं ना जादू वो जो सर चढ़ के बोले। माशाल्लाह। किसी को ये ना लगे कि मौलवी छड़ रहा है पे ना, छड्डी वाला साहब को नहीं, बड़ी स्क्रीन पे मैं दिखाऊंगा। ये देखो सही। और इधर से वीडियो बन रही होनी है, हर चीज वीडियो में आ रही होनी। माशाल्लाह। फिर हमने कहा कि हम जो दर्स देंगे तो सवाल है, करें सवाल। बिल्कुल। ये नहीं है अच्छा मेरे पीछे पर्दा नहीं फिर कोई बात करूं ना, ये फिर वो एक गीबत भी हो जाएगी, चुगली भी हो जाएगी, बुहतान भी हो जाएगा, इल्जाम भी हो जाएगा, सब कुछ हो जाएगा। भाई दरवाजा खोला है मैंने, आओ ना, करो कुछ सवाल कर लो। सही। फिर ये है कि मिर्जा जूनियर जेलमी ने एकेडमी बनाई, मखसूस अपने बंदे अंदर वो दाखिल करता था, मखसूस सवालात होते थे जिनके जवाब देता था। हमारे पास ये नहीं। बिल्कुल, ये सही बोला। चाहे कोई अपना है या गैर है, आ जाओ भाई, आ जाओ। माशाल्लाह। सामने बैठ के दरबार माशाल्लाह। तो इस तरीके से कर रहे हैं। तो दुआ करिएगा, अल्लाह मेहरबानी करे, अल्लाह हम नासर हो इंशाल्लाह। मुफ्ती साहब, मैं आपके साथ हूँ, तो मैं आपको फॉलो करूंगा, और जितना भी अल्लाह ने मुझे दिया है तो मैं इंशाल्लाह तावन करूंगा, क्योंकि ये जो काम आप कर रहे हैं ना, माशाल्लाह, ये आपने। आप अमजद भाई वही तो नहीं कि जो उस दिन भी आए थे, वो आसिफ भाई बैठे हुए थे। हाँ, आसिफ भाई को मैं जानता हूँ। बिल्कुल। अल्लाह ਤੁਹਾਡਾ ਭਲਾ करे, मैं ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਭਣਾ ਪਿਆ। ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਵਾਅਦਾ ਵੀ ਕੀਤਾ ਸੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ WhatsApp ਤੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਰਾਬਤਾ ਕੀਤਾ? वो पता की है, मेरा जरा ना व्हाट्सएप अकाउंट मैंने आपको ढूंढ रहा था, समझे, तो फिर थोड़ा हो गया था। व्हाट्सएप लिखे, मेरा व्हाट्सएप नंबर लिखे, जरा लिखे मेरा व्हाट्सएप नंबर तो लिखिए। बताएं। 0324 0324 744 740 88 14 40 नहीं 44 44। अच्छा 44। हाँ 88 14 8814। जी। अभी आपने राबता करना, अभी, बल्कि हुने जाओ, वापस जाओ तो हुने राबता करो। अच्छा, नहीं आना चाहिए। मैं मैसेज करता हूँ आपको। मिनट लाओ मैनू व्हाट्सएप पे, मेरा व्हाट्सएप सामने खुला है, मैं हुने ही वेना ਤੁਹਾਡਾ मैसेज ਹੁੰਦਾ है। ਕਰਮਾ ਲਿਓ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਲੱਭਣਾ ਪਿਆ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਗਾਇਬ ਹੋ ਗਏ ਹੋ। अच्छा आ गया है मैसेज।
अस्सलाम वालेकुम। हाँ, ये तो वो मौलाना लियाकत साहब का नंबर सेफ है मेरे पास। वो नहीं यार, ये नहीं, मैं नहीं मौलाना साहब। हैं? नहीं, ये नंबर आखिर में वो ही आ रहा है ना, 505। हाँ, तो ये तो मेरे पास सेफ है मौलाना लियाकत साहब के नाम से। वो नहीं, ओवर गलती हो गई है मेरे को फिर। नहीं। हाँ चलो बात करने हैं, बात करने हैं। अच्छा जनाब, मुझे बताना ना कि कैसे तावन करने का तरीका मैं है। इंशाल्लाह व्हाट्सएप पे आपको तफसीलात बताता हूँ। ये एक कॉलर को ले लेते हैं साथ, आप भी तशरीफ फरमा रहे हैं, इनको भी साथ ठीक है, मेहरबानी। हाँ, राओ साहब तशरीफ लाए हैं, राओ ताहिर साहब जनाब जी। राओ ताहिर साहब भाईजान कुछ बोलेंगे कि बस बैठना है? चलें फिर नीचे जाके बैठ। इधर ना सीट मल के नहीं बैठना, काशिफा जरा संभालेंगे आप। अच्छा ये अब्दुल्ला साहब तशरीफ लाए हैं जी। अब्दुल्ला साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जनाब। इमान क्या हाल चाल है आपके? जी अल्लाह का शुक्र है जनाब, सवाल करिए। सवाल मैं आपकी देख रहा था लाइव अभी, तो अभी एक वो आया था कॉलर, तो आपने 1 मिनट दिया था उसे कि आप कॉलर को छोड़ें, आप अपनी बात कीजिए। आप वसीले के हिसाब से मैं वही आपने उसे कहा था कि आपको यहाँ में कुरानी आयात बताएं जिस पे मैं बहस करूं। सवाल है मेरे भाई कि नहीं? सवाल यही है कि वसीला सिर्फ अल्लाह ताला की जात है, वसीला और कोई नहीं हो सकता। मदद करने वाली जात सिर्फ अल्लाह ताला की है। वसीला अल्लाह और ताला मदद को दो किसी अलग वसीले अलग की जरूरत चीजें नहीं है। हैं। वसीला और मदद दो अलग अलग चीजें हैं। हाँ, अल्लाह ताला कुरान पाक में खुद कहता है कि मुझे किसी अल वसीले की जरूरत इस्तिमदाद और अल वसीला दो अलग अलग चीजें हैं। चलें, वसीला आपको इस अगर आप मौजू पे कहते बात हैं, करनी है, वसीला की बात पे करते हैं। वसीले पे बात करनी है। एक मैं लिख लूंगा, लिखना नहीं है, खाली जवाब भी देना। आप जो सवाल सुन के आप जो नीचे भाई उतार रहे डिबेट हैं, करनी है कि सिर्फ सवाल का जवाब चाहिए? आपको मैं कुरानी आयत बताऊंगा, फिर आपने उसे भाई डिबेट करनी है कि सवालों के जवाब चाहिए? बता दें। मैं आपसे सवाल कर दूंगा, आपने फिर वो साबित करना। सवाल आप कर लें तो फिर नीचे चले जाएं, आप मैं जवाब दे देता हूँ। हाँ, तो अगर इधर भी डिबेट करनी होगा, है तो मैं डिबेट माइक करें म्यूट कर बैठ के, दूंगा, आप आमने जवाब सामने। दे देना, इसमें जी। मसला नहीं है कोई भी। जी सवाल करें जी। सूरत अल इमरान आयत नंबर 160, ठीक है, इसमें तर्जमा है, अगर अल्लाह तुम्हारी मदद करे तो तुम पर कोई गालिब नहीं आ सकता, अगर वो तुम्हें छोड़ दे तो इसके बाद कौन है जो तुम्हारी मदद करे, और ईमान वालों अल्लाह पर ही भरोसा करना चाहिए। ये उर्दू वाला कुरान कब से नाज़िल हो गई है? उर्दू वाला अरबी है, तो अरबी में कोई कमी पेशी हो जाती है। आप उर्दू मैं आपको अरबी भी सुना देता हूँ। आपने कुरान और पाक पढ़ा हवाला हुआ है? आप कुरान का दे रहे हैं, सूरह आले इमरान आयत 160 जी, आप सुना उर्दू रहे हैं मुझे। जो यहाँ पर आपके व्यूअर्स बैठे हैं, मेरी बात सुने, जो यहाँ पर आपके व्यूअर्स बैठे आप लोगों ने, मौलवी साहब बात सुने, उर्दू का नाम कुरान कब से रख दिया? पागल है आप मेरी बात ये सुने। उर्दू वाला कुरान कब से नाज़िल हुआ है? बात सुने ना मेरी, आप उर्दू वाला कुरान कब आपके से जो नाज़िल हुआ व्यूअर्स है? हैं उनको अरबी समझ आती है? आप ये बताएं। वो छोड़े, नहीं आती। आपने नाम कुरान का लिया है, सुना उर्दू रहे हैं आप, जाहिल है आप। चले मैं आपको अरबी सुना देता हूँ, अरबी सुना देता हूँ। चले अरबी सुनाए। इन यंसुरुकुमुल्लाहु फला गालिबा लकुम। बंदे दा बच्चा बन, ठहर रोके, बंदे दा पुत्र बन, एक मिनट, बक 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 नहीं, आगे हो काल पे, तसल्ली रखो जरा, रुको। बंदे दा पुत्र बनीदा हुंदा है, तुसी मैनू एवें पोला जिहा मौलवी ना समझियो। मैं टप्पा भी फेर आपने कारोबार खोल बंदे दा पुत्र बनदा, एक मिनट मैं जरा खोल लूं। ओए बंदे दा बच्चा बन, ठहर जा, मैं जरा खोल लूं। काशिफ कंट्रोल करिए इन्हों। हाँ चलो भाई, मैंने खोल लिया। सूरह आल इमरान आयत 160 कही है ना तुमने? 160 कही है ना? हाँ जी, हाँ जी, चल खोल लिया मैंने, चल पढ़। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन यंसुरुकुमुल्लाहु फला गालिबा लकुम। इन यंसुरुकुम, जी,
ओए अन्नी दिया खसमा कुरान तो सही पर यंसुर रा साकिन है, रिस्पेक्ट तू पेश उसको पढ़ रहा है। आप किस तमीज जाहिल आदमी हो तुम, कुरान गलत पढ़ रहे हो। पहले तमीज ओ बेवकूफ इंसान, और पागल दा पुत्र ना होवे ते इनु पाओ लम्मे हो काशफ, माइक ना काशफ पाई लम्मे। माइक ना म्यूट करो मेरा, अब्दुल्ला, मेरे साथ अब्दुल्ला, बात सबसे करो। पहले ये बताओ सूरह लम्बे पाला, अल लम्बे इमरान पाला। कौन सी, अल इमरान कौन सी सूरत है? हैं? नहीं हो चल तमीज आलम तो रानी हो पहली पढ़ ली। यंसुरु पढ़दे ही पे यंसुर वे रा साकिन हाँ, यंसुर को, इनु पढ़ी यंसुर को। लम्मे पा। हाँ अब्दुल्ला, दसे ना है अब्दुल्ला, बड़ा बदतमीज आदमी है यार तू अपने उस्ताद के साथ भी ऐसे ही करता था। है ओए, प्यो दे अपने नाल बाप के साथ भी ऐसे ही करता है। प्यो दे नाल चार शोरा वाले हो, और शर्म नहीं आती हो तानू है। वो तेरी गल क्यों सुनी होए? वो तेरी गल क्यों सुनी है? थले बैठ के डबल टैप कर, तेरी ऐसी तैसी आया वड्डा यंसुरुकुम, लानत तेरी शक्ल ते यंसुरकुम है। पागल दे पुत्र दाऊद बंद कर जाहिल। मुंह अपना, थले जाहिल है यार। बैठ ऐसी तैसी। ਉਹ ਤੇ ਇਹ ਕੱਢ ਆਣ ਵੀ ਕੇ ਦੇ ਸਮਝ ਸੁਤੇ ਹਜੇ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਬਿਠਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੀ ओदी बोलती भी तो बंद कर दी है ना उस्ताद जी। ਹੁਰੇ ਬੋਲ ਹੁਰੇ ਕਰ ਲੈ ਬੋਲ ਲੈ नहीं नहीं, बस वो हो गया। ਥੱਲੇ ਸੁੱਟ ਕੇ ਤੇ ਬਾਅਦ ਚ ਕਰੀਦਾ ਹੁੰਦਾ ਹਾਂ। ਅੱਛਾ ਅਗਲੇ ਕਲਰ ਨੂੰ ਲੈ ਆਸੋ, ਅਗਲੇ ਦੂ ਚੁੱਕ अगला कॉलर जी ਅੰਨੀ ਦੇ मिस्टर ਪੁੱਤਰ ਨਾ राजपूत आ रहे ਪਾਗਲ ਜਾਹਿਲ ਮੁੱਤ मिस्टर राजपूत। ਮਿਸਟਰ ਰਾਜਪੂਤ ਸਾਹਿਬ और ਤਸ਼ਰੀਫ ਲਾਏ। राजपूत साहब आ भी जाओ, तुसी किथे? जी जनाब, जी जनाब बोलिए। चलो आए तो टुर गए उत्तर ਉਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਿਪੋਰਟਾਂ ਨਾਲ ਗਲਤੀ ਕੋਈ ਨਾਲ। ਅਸਰ ਨਹੀਂ ਜੇ ਪੈਣਾ ਅੱਲਾਹ ਸੋਨੇ ਦੇ ਹੁਕਮਾਂ ਨਾਲ। ਹਾਂ ਹਜ਼ੂਰ ਹਮਦਰਦ ਗੋਸ ਸਾਹਿਬ ਪਾਕ ਦਾ ਆਏ ਨੇ। ਹਜ਼ੂਰ ਗੋਸ ਪਾਕ ਦਾ ਮਹੀਨਾ ਹੈ। ਹਾਂ ਤੇ ਮੈਂ ਕਾਦਰੀ ਹਾਂ। ਹਾਂ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਕੱਖ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। चलो भाई डेंजर मैन आ गए जी, डेंजर मैन। डेंजर साहब तशरीफ है जी जी। अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब, क्या हाल है? ठीक ठाक है? अल्लाह का शुक्र जनाब, फरमाइए। कैसी तबीयत आपकी? बड़ा अल्लाह का फजल है। मुफ्ती साहब, आप जो काम कर रही हैं वो बहुत ज़बरदस्त है। ये मरज़इयों के ऊपर दोनों, नंबर 1 और नंबर 2। नहीं वड्डे जो है ना, वड्डे वालों को हम कादियानी कहते हैं, छोटे वालों को हम मर्दई कहते हैं। आप अच्छा, ये अच्छा, कहें कि आप कादियानियों और मर्दइयों के खिलाफ जो काम कर रहे हैं बड़ा बेहतरीन का है। जी बिल्कुल, आप बड़ा बेहतरीन काम कर रहे हैं और बिल्कुल बाकायदा तौर पे आपकी कोई बुक वगैरह भी आ रही है। तो मैंने आपका व्हाट्सएप ये अभी नंबर ले लिया मैंने आपका प्रोफाइल से, तो इंशाल्लाह प्रोफाइल पे हाँ जी नंबर है। इसके ऊपर आपका जैज़ कैश भी है। हाँ जी बस मैं इंशाल्लाह आपके साथ ज़रूर करूँगा। क्यों? क्योंकि इन चीज़ों में सर मैं आपके साथ हूँ और मुसलमान भी आपके साथ होने चाहिए, हाँ बिल्कुल ठीक है सर। क्योंकि आप ये रद्द करते हैं। तो इंशाल्लाह मुफ्ती साहब, मैं आपको इंशाल्लाह व्हाट्सएप आपका इस नंबर पे मैं आपको करके मैं आपको रसीद इंशाल्लाह भेजता हूँ बिल्कुल सर। ठीक है ऐसे ही। आप सलामत ये रहें। ठीक हो गया, बहुत शुक्रिया जनाब, बहुत शुक्रिया। अच्छा, मजीद उस्ताद जी मिर्जा जूनियर के बंदे कॉल पे कोई नहीं आ ਕਰਨ ਦਿਓ रहे। ਹਾਂ ਦਿਓ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰਾ ਟੱਪਣ ਦਿਓ ਜ਼ਰਾ, ਸਭ ਕੁਝ ਸਮਝਣਿਆ ਸੀ। अभी है कोई? ਸਾਰੀਆਂ ਗੇਮਾਂ ਸਮਝਣਿਆ ਸੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਾਂ ਦਿਓ ਜ਼ਰਾ, ਹਾਂ ਦਿਓ। ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਆਇਆ ਨਾ ਦਾੜ ਥੱਲੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਾਂ ਦਿਓ ਜ਼ਰਾ ਦਾੜ ਥੱਲੇ। और चलो काल ਮਰਜ਼ੀਆਂ पाओ, ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਇਹਨਾਂ ਮੁਲਹਿਦਾਂ ਨੂੰ ਲੰਮੇ ਪਾ ਲਓ, ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਨਾ ਬਸ ਰਗੜੀ। काल ते आओ, काल ते हाँ भाई काल भाई काल आ गया काल, उस्ताद जी। टिप टिप नहीं आ गया जी, आ गया। अली आ गया, अली। हाय हाय अली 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 हैदर जी जनाब। अली भाई अली साहब माइक ऑन करें। अस्सलाम वालेकुम सर, क्या हाल है? ठीक है जी वालेकुम सलाम, अल्लाह का शुक्र है जी, फरमाइए। बस वो सादिया को सलाम ही करना था, बैठ के सो रहे नीचे, आपसे सलाम ही हाँ करना था। ठीक ठीक ठीक, तो सलाम थल्ले कर लेनी साजे, हाल क्यों पाई। चलो भी बस मिर्जा जूनियर वाले कॉल पाओ बस हो यार। गई जे, हवा निकल गई जे ना पुत्र का दिया नहीं मर जाइयो। बस बस हाँ हूं फिर मैं खोलन लगा जे मिर्दे दियां किताबां। हाँ सांभे आ जाऊँ आप। हाँ हेलो जिक्र खबीर खुलन लगी जे, खुल जा पटारी खुल गई पुत्र, आ जाओ हूं आप ही सांभे आ जाए। तो जी मिर्जा गुलाम कादियानी का राइट हैंड उम्मती और 313 उसके जैली साहबियों में से एक जैली साहबी मुफ्ती सादक
وہ اپنی کتاب ذکر خبیث کے صفحہ 38 کے اوپر لکھتا ہے, صفحہ 38, پتر والا غلط ہوئے تے جڑی مرزے دی سزا وہ میری سزا, سمجھ آئی کہ نہیں؟ لو جی, انہوں کچھ دیدہ ہے حضرت مسیح موتر لہے شلوار کے اندرون خانہ, یعنی مرزے قادیانی, حضرت مسیح موتر لہے شلوار کے اندرون خانہ ایک نیم دیوانی سی عورت بطور خادمہ کے رہا کرتی تھی. ایک دفعہ اس نے کیا حرکت کی کہ جس کمرے میں حضرت صاحب بیٹھ کر لکھنے پڑھنے کا کام کرتے تھے وہاں ایک کونے میں کھرا تھا, غسل خانہ کھرا, کیونکہ مرزے قادیانی نو دن اور رات 100 دفعہ ٹٹی موتر آندی سی نا, تو انہیں اپنے کمرے دے وچ ہی 4x4 دا جڑا او دا کمرہ سی او دے چ ایک نکر دے وچ ہی نا انہیں کھرا بھی بنا چھڑیا کہ اتھے ہی بہ کے ٹٹی موتر میں کر لاں گا. اوتھے انہیں کوئی پانی دے گڑے بھی رکھے سن, لوٹے پانی دے بھر کے رکھے سن کہ ٹٹی موتر کرنی ہو تو میں اتھے ہی کر لاں. لو جی, حضرت صاحب لکھنے پڑھنے کا کام کرتے تھے, وہاں ایک کونے میں کھرا تھا جس کے پاس پانی کے گڑے رکھے تھے, لوٹے, پانی کے لوٹے رکھے تھے. وہاں اپنے کپڑے اتار کر اور ننگی بیٹھ کر نہانے لگ گئی. ذوالفقار شاہ صاحب آئے, ذوالفقار صاحب تشریف لائے ہیں. یہ بتائیں گے کیسے؟ ہاں جی, یہ بتائیں گے. جی جناب, ذوالفقار صاحب مائک کھولنے جلدی کریں, مائک جلدی اوپن کر لیا, نہیں تے کاشف جڑا ہے نا بندے نو تھلے بھی چلو جی, چلو نکل, چلو تھلے, چلو جگہ نہیں ملنی. اچھا جی, لو جی, کپڑے اتار کے ننگی بیٹھ کے نہانے لگ گئی. اج نا جڑے بیٹھے نے نا انہاں دے وچوں ہی او کپڑے اتارن والی دا پتر بھی لبنا ہے, لبنا او جن کپڑے لائے سن مرزے قادیانی دے سامنے, او دا پتر اج براڑ چ بیٹھا وے تے لبنا ہے. میں یہ گل ذہن چ رکھیے تے جلدی سامنے آ جائے, نہیں تے میں نام لے لے. آ جاؤ سب جلدی آ جاؤ, جلدی آ جاؤ, کیونکہ میں 2-3 سوال کرنے نے یار اے کپڑے لان والی دے پتر کولوں کہ او بعد چ انہیں تمبی ٹنگی سی کہ نہیں. کپڑے لان دا ذکر تے موجود ہے, کپڑے پان دا ذکر کو نہیں ہے اتنے. سوال میں کردا ہے کہ تیری دادی پوری زندگی ننگی ہو کے گھومدی رہی سی کہ یا انہیں بعد چ تمبی پا لی سی؟ اچھا جی, ننگی بیٹھ کر نہانے لگ گئی. حضرت صاحب یعنی مرزا کانا دجال مرزا قادیانی, حضرت صاحب اپنے کام تحریر میں مصروف رہے اور کچھ خیال نہ کیا کہ وہ کیا کرتی ہے. جب وہ نہا چکی تو ایک اور خادمہ اتفاقاً آن نکلی. اس نے اس نیم دیوانی کو ملامت کی کہ حضرت صاحب کے کمرے میں اور موجودگی کے وقت تو نے یہ کیا حرکت کی؟ تو اس نے ہنس کر جواب دیا, انہوں کچھ دیدہ ہے, یعنی یہ تو کانا ہے, اسے کیا دکھائی دیتا ہے. ہیلو ہائے او نیم دیوانی دیا پترا, آ جا بھائی جلدی کر لے آ, اوے کر لے چڑھ, او نیم دیوانی دیا دوتریا دے پوتریا, اوے نیم دیوانی دیا دوتریا دے پوتریا, جلدی آ جا میرا پتر, جلدی آ جا کے مینوں حضرت دسی. ورحمۃ اللہ وبرکاتہ. استاد محترم سراج آیا ہے, وعلیکم السلام. صحیح کیسے ہیں؟ اللہ کا شکر. اچھا استاد جی, میرا بھی ان سے ایک سوال ہے کہ میں نے کافی عرصہ ہو گیا میں اس پہ ریسرچ کر رہا ہوں, مجھے ابھی تک سمجھ نہیں آئی کہ وہ جو نصرت جہاں نرچھو لونڈی کو جو تاج ملے تھے 2, وہ کس طرح مل گئے تھے؟ تو تے تھلوں تے وہ استاد جی مجھے سمجھ نہیں آ رہی وہ تاج کیڑے سی؟ تاج ٹوپی والے سن, ٹوپی والے تاج نہیں ہوندے. اچھا نہیں تے پوچھ کے ویکھ لو
ਇਹ ਮੁਰੱਬੀ ਤੇ ਥੱਲੇ ਬੈਠੇ ਜੇ ਟਿਪ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਨੂੰ ਕੱਲ ਇੱਕ ਹੋਰ ਇਨਕਸ਼ਾਫ ਹੋਇਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਜਿਹੜਾ ਉਹ ਨਗਵਾ ਬਣਾਇਆ ਨਾ ਕਿ ਕਰਨਾ ਹੈ ਸਭ ਸੇ ਉੱਚਾ ਮੀਨਾਰਾ, ਇਹ ਮੈਨੂੰ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਸਮਝ ਲੱਗੀ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਅੱਜ ਕੱਲ ਜਿਹੜੇ ਇਹ ਕਰ ਰਹੇ ਨਾ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਕੰਮ ਪਾ ਰਹੇ ਇਹਨਾਂ ਮੀਨਾਰਾ ਉਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਨਾਂ ਰੱਖਿਆ। ਇੱਕ ਹੋਰ ਮੁਰੱਬੀ ਫੜਿਆ ਗਿਆ ਜੀ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਬੱਚੇਬਾਜ਼ੀ ਕਰਦੇ ਆ, ਲਵਾਤਤ ਕਰਦੇ ਆ। ਇਹ ਤੇ ਕੋਈ ਕਾਦੀਆਨੀ ਐਸਾ ਨਹੀਂ ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਕੋਈ ਮੁਰੱਬੀ ਨਾ ਚੜਿਆ ਹੋਏ, ਯਕੀਨ ਮੰਨੋ ਸਾਰੇ ਸਟੈਪ ਪਾਉਂਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨਾਲ। ਇਹ ਪਹਿਲੇ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀੜਾ ਚੁਲਬੁਲ ਕਰਦਾ ਹੀ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਚੁਲਬੁਲ ਕਰਦਾ ਹੀ ਰਹਿੰਦਾ, ਯਕੀਨ ਜਾਨ। ਇਹ ਮਿਰਜ਼ਾ ਦੀ ਸੁਨਤ ਪੂਰੀ ਕਰ ਰਹੇ ਨਾ ਬਾਛੜੀਆਂ ਨੇ ਮੁਰੱਬੀਆਂ ਨੇ। ਜਦੋਂ ਤੋੜੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਲਵਾਤਤ ਨਾ ਹੋਵੇ ਜਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਨਾ ਹੋਵੇ ਤੇ ਮੁਰੱਬੀ ਬਣ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਹਾਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਤੇ ਜਨਾਬ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਮੇਰੇ ਮੂੰਹ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤਾਂ ਕਿ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਲਿੱਤਰ ਨਾ ਮਾਰੇ ਹੈ। ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਮਿਰਜ਼ਾ ਹੀ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਉਹ ਆਪਣੀ ਅਸੀਂ ਤਾਂ ਸਮਝ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਆ ਸਾਰੇ, ਤੂੰ ਇੱਥੇ ਸਾਡਾ ਵਸੀਲੇ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਨਾ ਪਿਆ ਹੈ। ਤੂੰ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਕ ਨੰਬਰ ਦਾ ਹੈ। ਡਰਾਮੇ ਬਾਜ਼ੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਨੇ, ਵੇਖੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੰਮ ਵੇਖੋ, ਤੋਬਾ ਹਾਂਜੀ। ਆਪਣਾ ਮਿਰਜ਼ਾ ਬਚਾਣੇ ਵਾਸਤੇ ਦੂਸਰਿਆਂ ਦੇ ਮਿਰਜ਼ੇ ਨੂੰ ਰਗੜਾ ਦਵਾਉਂਦੇ ਉਹੀ ਨਾ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਸਮਝ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਆ, ਸਾਰਾ ਸਭ ਕੁਝ ਸਮਝ ਜਾਂਦੇ। ਬੰਦਾ ਕੌਣ ਹੈ, ਕਿੱਥੋਂ ਬੋਲ ਰਿਹਾ ਹੈ, ਕਿਹੜੇ ਤਰੀਕਾ ਵਾਰਦਾਤ ਇਹਦਾ ਕੀ ਹੈ ਤੇ ਜੈਜ਼ ਕੈਸ਼ ਮੈਂ ਸਭ ਕੁਝ ਸਮਝਦਾ। ਸਮਝ ਆਈ ਕਿ ਨਹੀਂ ਭਾਜੀ? ਉਹ ਵੇਖਿਆ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਮਿਰਜ਼ਾ ਦੇ ਛੋਕਰੇ ਦਜਾਲ ਹਨ ਜਿਹੜੇ ਛੋਟੇ, ਇਹ ਸਾਰੇ ਹੁਣ ਬਹਿ ਕੇ ਨਾ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ ਵੇਲੇ ਕਿਤਾਬ ਸਾਬਤ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਆ ਬੜਾ ਕੁਝ ਕਰਨਗੇ, ਬੜੀਆਂ ਪੁੱਠੀਆਂ ਕਲਾਬਾਜ਼ੀਆਂ ਮਾਰਨੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ। ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਵੀ ਜਾਇਜ਼ ਨੇ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜ਼ਬੀਹੇ ਵੀ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਜਾਇਜ਼ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਵੇਲੇ ਕਿਤਾਬ ਹੈ। ਤੇ ਤਾਜੀ ਵੈਸੇ ਤੁਸੀਂ ਕਦੇ ਇਹ ਸੁਣਿਆ, ਇਹ ਦੋ ਟਰਮਾਂ ਨਵੀਆਂ ਇਜਾਦ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਮਰਦਾਈਆਂ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਮੁਸ਼ਰਕ, ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਕਲਮਾ ਗੋ ਮੁਸ਼ਰਕ। ਇਹ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਈ ਇਹ ਕਿਹੜੀ ਟਰਮ ਇਹਨਾਂ ਕੱਢ ਲਈ ਹੈ। ਇਹ ਬੜਾ ਕੁਝ ਕੱਢਣਗੇ, ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਬੜਾ ਕੁਝ ਕੱਢਣਗੇ ਤੇ ਚੀਕਾਂ ਮਾਰਦੇ ਨੇ ਪੇ ਮਰਜ਼ਈ ਬਹਿ ਕੇ। ਉਹ ਹੈ ਸਾਰੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ, ਟੋਟਲ ਕਾਦੀਆਨੀ, ਸਭ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ। ਤੇ ਕੁਝ ਲੁਕੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ, ਛੁਪੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ, ਕੁਝ ਜ਼ਾਹਰੀ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਤੇ ਕੁਝ ਉਹ ਮੁਲਹਿਦੀਨ ਨੇ, ਐਥੀਇਸ ਨੇ, ਕੁਝ ਰਾਫਜ਼ੀ ਨੇ। ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਜੇਲਮੀ ਦੇ ਬਾਰੇ ਹੋਏ ਹੋਏ ਜ਼ੁਲਮ ਹੋ ਗਿਆ, ਅਲੀ ਭਾਈ ਦਾ ਜ਼ੁਲਮ ਹੋ ਗਿਆ। ਪੁੱਤਰ ਮਾਰੋ ਚੀਕਾਂ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ। ਉਹ ਇੱਕ ਉਹ ਹਰਾਮਜ਼ਾਦਾ ਹੀ ਉਹ ਜੀਓ ਵਾਲਾ, ਉਹਨੇ ਵੀ ਬੜੀਆਂ ਚੀਕਾਂ ਮਾਰ। ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ, ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਮਾਰੋ ਚੀਕਾਂ ਜਿੰਨੀਆਂ ਮਾਰ ਸਕਦੇ। ਉਹਨੂੰ ਫਾਂਸੀ ਲੱਗੇ ਹੀ ਲੱਗੇ, ਉਹਨੂੰ ਫਾਂਸੀ ਲੱਗਣੀ ਲੱਗਣੀ। ਅੱਲਾਹ ਸੋਨੇ ਦੇ ਹੁਕਮ ਨਾਲ ਮਾਰ ਲੋ ਚੀਕਾਂ ਜਿੰਨੀਆਂ ਮਾਰ ਸਕਦੇ, ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਬਣਨਾ। ਸੁਬਹ ਇੱਕ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਦੇਖੀ, ਇੱਕ ਨਵਾਂ ਕਾਲਰ ਚੁੱਪ ਹੈ ਕਾਸ਼ਫ, ਇੱਕ ਕਾਲਰ ਆਇਆ। ਹਾਂ ਮੈਂ ਇਦਾਂ ਨਾ ਮਾਈ ਨੇਮ ਇਨਸਾਈਡਰ साहब जी। ਇਹ ਕੁਝ ਦੱਸਣਗੇ ਬਈ। जी जनाब, माय नेम साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी बशर भाई, क्या हाल है? ठीक है, शुक्र अल्लाह पाक। मैं आपको माशाल्लाह से काफ़ी 2-3 साल होगी, काफ़ी अरसे से सुन रहा हूँ। स्पेशली ये कादियानी पे जो आप बोलती है ना, माशाल्लाह इनकी मंजी ठोकती, मज़ा आता सुन के। हाँ, और सुनाए सब क्या खैरियत? जी अल्लाह का शुक्र। ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਜੈਜ਼ ਕੈਸ਼ ਦਾ ਨੰਬਰ ਚਾਹੀਦਾ? खादा भाई जी अच्छा जी करो सवाल करो। नहीं सवाल कोई नहीं, बस मैं सुन रहे। ठीक है काशिफ भाई। अच्छा सिराज कोई दरस शुरू करो भाई, पार्टी शुरू करो, पार्टी शुरू कर दियो। नप के तो रही हूँ जरा जी, मैं ना जरा काम ते बैठे होया पर काम ते मैं ही बोली जाना है, मैं ही बोली जाना है जी। इत्थे सारे ते बंदे कम्मे बैठे ने ना, हां ते ओ तां बस। काशिफ भाई बोलो। ਸੁੱਤਾ ਉੱਠਿਆ ਉਸਤਾਦ ਜੀ, ਮੈਂ ਮੋਬਾਈਲ ਔਨ ਕੀਤਾ, ਤੁਹਾਡੀ ਵੀਡੀਓ ਅੱਗੇ ਵੇਖੀ ਹੈ। ਅੱਗੇ ਜਨਾਬ ਉਹ ਤੁਸੀਂ ਆਖਿਆ ਮੈਂ ਹੁਣੇ ਉਹਦੀ ਸੁੱਤਨ ਨੂੰ ਲਾਈ ਤੇ ਸੀ, ਪਵਾ ਕੇ ਛੱਡਾਂਗਾ ਅੱਜ। ਮੈਂ ਜਨਾਬ ਬਿਲਕੁਲ ਰੈਡੀ ਹੋ ਕੇ ਬੈਠ ਗਿਆ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਉਸਤਾਦ ਅੱਜ ਗੇਮ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏਗੀ। ਕਾਹਦੇ ਨਹੀਂ ਚੜਦੇ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਕਾਲ ਤੇ ਕੀ ਕਰੀਏ ਹੁਣ? ਕਾਲ ਤੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਥੱਲੇ ਬਹਿ ਕੇ ਟਿਪ ਬੜੀਆਂ ਮਾਰਨੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ।
ਉਹ ਛਪੜੀਆਂ ਦਾ ਕੀ ਮੈਂ ਜਵਾਬ ਦਿਆ ਯਾਰ, ਕੋਈ ਗੱਲ ਕਰੋ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਕੋਈ ਗੱਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਕਰੋ ਇੱਧਰ ਆ ਕੇ। ਉਹ ਇੱਕ ਆਇਆ ਹੀ ਚੰਗਾ ਭਲਾ ਮਰਜ਼ਈ ਢਾਏ ਚੜਿਆ ਹੀ, ਮੈਂ ਆਖਿਆ ਬੜਾ ਕੁਰਾਨ ਇਹਨੇ ਖੁਲਾਇਆ ਹੈ, ਲੋ ਜੀ ਸੂਰਾ ਆਲ ਇਮਰਾਨ ਆਇਤ 16 ਉਹ ਲੈ ਖੁਦਿਆ ਪਹਾੜ ਨਿਕਲਿਆ ਚੂਹਾ, ਉਹ ਵੀ ਮੋਇਆ ਹੋਇਆ, ਉਹ ਆਇਤ ਹੀ ਗਲਤ ਪੜੀ। ਇਹ ਬੰਦਾ ਕੋਈ ਬੰਦੇ ਦਾ ਬੱਚਾ ਆਏ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ, ਗੱਲ ਕਰੋ ਜਿਹੜੀ ਕਰਨੀ ਜੇ, ਹੈ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਇਹ ਕਰੀਏ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭੀਏ। ਅੱਛਾ ਥੱਲੇ ਕਾਦੀਆਨੀ ਆ ਗਏ ਨੇ ਇਹ ਦੱਸਣ ਵਾਸਤੇ ਕਿ ਉਹ ਸੁੱਥ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਾਈ ਸੀ ਕਿ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਕਾਲ ਤੇ ਨਹੀਂ ਚੜਦੇ। ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਵੈਸੇ ਉਹਨੇ ਸੁੱਥਨ ਪਾਈ ਹੋਇਆ। ਸੁੱਥਨ ਉਸਤਾਦ ਜੀ ਇਹ ਵੀ ਕੋਈ ਗੇਮ ਹੀ, ਕਾਲਰ ਇੱਕ ਆਏ ਨੇ ਹਾਂ ਆਪਣੇ ਹੀ ਬੰਦੇ ਨੇ, ਚਾਂਦ ਕੋਕਰ ਸਾਹਿਬ ਆਏ ਨੇ ਜੀ। ਚਾਂਦ ਭਾਈ, ਚਾਂਦ ਜੀ, ਚਾंद भाई नहीं माइक ऑन करना है उत्ते आगे। वालेकुम सलाम। ताजदार खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद। भाई की यार काश भाई एफएम मूड ऑन करो ना। नहीं यार उस्ताद मोहतरम बैठे होंगे ने, एफएम मूड अपनी ब्रॉड ते ऑन होंदा है। पागल हो तुसी? केड़ा मूड आंदे ने उस्ताद जी ਅੱਜ ਕੱਲ ਨਾ ਉਹ ਪਿੱਛੇ ਮੈਂ ਨਸ਼ੀਦ ਲਾ ਕੇ ਨਾ ਵਾਲੀ ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਭਗੌੜਾ, ਉਹਨੇ ਨਹੀਂ, ਉਹ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਸੰਜੀਦਾ ਜੀ ਬਰਾੜ ਹੈ ਤੇ ਸਵਾਲ ਜਵਾਬ ਵਾਲੀ ਬਰਾੜ ਹੈ, ਇਲਮੀ ਬਰਾੜ ਹੈ, ਗੱਪਾਂ ਛੱਪਾਂ ਵਾਲੀ ਬਰਾੜ ਕੋ ਨਹੀਂ, ਵਿਹਲੇ ਬਹਿਣ ਵਾਲੀ ਬਰਾੜ ਕੋ ਨਹੀਂ ਤੇ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰਨ ਵਾਲੀ ਬਰਾੜ ਕੋ ਨਹੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਟੂ ਦੀ ਪੁਆਇੰਟ ਰਹਿ ਕੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਬਾਤ ਕਰੋ, ਸਮਝ ਆਈ ਕਿ ਆ ਜਾਓ। ਓਏ ਕਾਦੀਆਨੀ ਉਹ ਕਾਲ ਤੇ ਚੜੋ, ਓਏ ਓਏ ਮਰਜ਼ਈਓ, ਓਏ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਵਾਲੀਓ, ਓਏ ਆਓ ਓਏ ਦੋਵੇਂ ਹੀ, ਓਏ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਮਿਰਜ਼ੇ ਨੂੰ ਬਚਾਓ ਭਾਈ, ਤੰਬੀ ਲੈਂਦੀ ਜੇ ਪਈ ਦੋਵਾਂ ਦੀ, ਬਲਕਿ ਲੱਥ ਗਈ ਜੇ, ਹੁਣ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਉੱਤੇ ਚਾੜੋ, ਚਾੜੋ ਬਾਈ ਚਾੜੋ, ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਚਾੜੋ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਤੰਬੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਕਰੋ, ਆ ਜਾਓ ਬਾਈ ਆ ਜਾਓ। ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਰਹੋ। ਉਹ ਕਾਸ਼ਫ ਗੱਲ ਸੁਣ, ਮੈਂ ਕੀ ਕਿਹਾ ਸੀ, ਕਮੈਂਟ ਕਰਨ ਵਾਲੇ ਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਸਦਨਾ ਉੱਤੇ ਜੀ ਜੀ, ਉਹ ਆ ਜਾਏ, ਉਹਨੂੰ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਜਾਏ 5 ਸੈਕਿੰਡ 10 ਸੈਕਿੰਡ, ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਬਲਾਕ ਠੋਕੋ, ਸਮਝ ਆਈ ਕਿ ਨਹੀਂ, ਕਰੋ ਜ਼ਰਾ ਕਮੈਂਟ ਜਿਹੜਾ ਕਰਦੇ ਜੇ ਪੇ, ਕਮੈਂਟ ਵਾਲੀ ਮੇਰੀ ਬਰਾੜ ਕੋ ਨਹੀਂ, ਆਮਨੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਕੇ ਗੱਲ ਕਰੋ ਜਿੰਨੇ करनी, कमेंट वाली बराड़ हैशटैग वाली जेडी आईडी विदाउट नेम, बगैर नाम की जो आईडी है हैशटैग वाली, आपको ये लास्ट वार्निंग है, कॉल पर आ जाए अगले 10 सेकंड में, अदरवाइज आपको गूंगा कर दिया जाएगा। हाँ जी हाँ, नहीं तो सीधा ब्लॉक ठोको तो निकलो इथों जाके, वेले बवो वेलियां बराडां दे उत्ते उत्थे टिप टिप करो जाके, मेरी बराड़ इस चीज की मुतहम्मल नहीं, गल करो मेरे नाल डिबेट करो जिन्हें कोई करनी है। चलो भी कॉल पाओ भी। अच्छा जी चलो जिन्हें जिन्हें गरारा लवाना है अपना उत्ते आ जाओ। गरारा पुआन लगा मैं हूं। लो जी, ऐसे किताब दा अगला सफा जिक्र खबीस दा सफा नंबर 39, पहले 38 तो सुनाया है, ए सफा 39। लो जी गरारा आ जाओ जी। हजरत मसीह मूतर लै शलवार, कादियानिया दा चैंपियन गुरु वडेरा बाबा मिर्जा कादियानी, ओदी करतूत चेक करो, आ जाओ जी करतूत चेक करे जी, नेड़े नेड़े हो कादियानियो, नेड़े नेड़े हो जो, आ जाओ आ जाओ आ जाओ, ए हुण सुन के जाया जे, दौड़ियो ना, कलर आई कोई ये चुकोए, ओ कोई शिकार नहीं लभदा पिया, मर जा काशफ जी अपने बंदे मोला जट भाई ते अपने ने। अस्सलाम वालेकुम बाबा जी, की हाल है बाबा जी? कोई बोलना भी हुंदा है, चुप नहीं रहना हुंदा। नहीं नहीं बात सुना के चुप कर गए, वो तो खंगूरा लैके चुप कीते ने, खंगूरा मैं मारे जगाने वास्ते। चलो फिर ला दी उन्हें थले, नहीं बोलना थे, वेलिया नहीं बहना, मेरी बराड़ ते वेलिया ते बहना ही नहीं, भावें जिड्डी सुलाम दो है तुहाडी मेरे नाल, वेलिया नहीं बहना। अच्छा जी गरारा जी सफा 39। अच्छा जी, आखिरी अयाम में हजूर मिर्जा कादियानी जी, हजूर हमेशा ऐसे पजामे पहना करते थे जो नीचे से तंग, चूड़ी पजामा, ऊपर से खुले गाँव दोम तरस के और शरी कहलाते हैं, लेकिन शुरू में यानी 1890 से लेके 1895 में मैंने हजूर को बाज दफा गरारा पहने हुए भी देखा।
ਥੱਲੇ ਚੂੜੀ ਪਜਾਮਾ ਹੈ ਤੇ ਉੱਤੇ ਗਰਾਰਾ ਹੈ। ਹਾਏ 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 ਮਿਸ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਕਿਆ ਨੱਛੋ ਬਾਂਦਰੀ ਬਣ ਕੇ ਘੁੰਮਦਾ ਹੋਏਗਾ। ਯਕੀਨ ਇਮੇਜਨ ਕਰੋ ਜ਼ਰਾ, ਇਮੇਜਨ ਕਰੋ, ਥੱਲੇ ਚੂੜੀ ਪਜਾਮਾ ਇੰਜ ਜਿੰਨਿਆ ਟਟਿਓਲੀ ਵਗੈਰਾ ਟੁਰਦਾ ਹੋਏਗਾ ਤੇ ਪੂਰੇ ਘਰ ਦੀਆਂ ਚਾਬੀਆਂ ਉਹਨੇ ਨਾੜੇ ਨਾਲ ਬੰਨੀਆਂ ਨੇ ਤੇ ਛਨ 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 ਛਨ। ਉਹ ਕਿਆ ਮਜ਼ਾ। ਇਧਰੋਂ ਹਜ਼ਰਤ ਜੀ ਨੇ ਟਾਨਕ ਵਾਈਨ ਦਾ ਘੁੱਟ ਲਾਇਆ ਹੈ ਤੇ ਇੰਜ ਮਸਤੋ ਖਰਾਮ ਜਨਾਬ ਝੂਮੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ हजरत जी। क्या मजा नहीं राना अली रजा साहब कॉल पे आ जाए फटाफट, 10 सेकंड आपके पास, नहीं तो आपको ब्लॉक कर दूंगा। ओए सुनी इधर हजरत जी नु आ गए टट्टी मूतर। ओए वो की कैफियत होएगी। हजरत जी तो दौड़ते होंगे नाला हाथ से फड़ के वाशरूम की तरफ, क्या इंज करके वो यार क्या सीन क्या होएगा यार काशिफ तो इमेजिन दे कर यार चस आंदी होएगी पूरी छन छना छन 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 आए आए उस्ताद जी गरारा पाके कहंदा होना लगदा है मेरे को शक पै रिहा यार, कोई शक पै गया। साडी कौम ना पंजाबी कौम इन्हां नूं मुजरे शुजरे वेखण दा बड़ा शौक, बड़ा शौक, बड़ा मुजरे बड़े शौक नाल वेंदे। रंडियां दे उत्ते पैसे इंज सुੱਟਦੇ ने ते मस्त हो जांदे ने पंजाबी साडे। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਪੰਜਾਬੀ ਇਹਨੇ ਨਾ ਕੌਮ ਜਿਹੜੀ ਇਕੱਠੀ ਕੀਤੀ ਸੀ ਆਪਣੇ ਮੁਜਰੇ ਵਹਾ ਕੇ ਕੀਤੀ ਹੈ। ਇਹ ਹੀ ਵਿੱਚ ਗੱਲ ਹੈ ਹੀ ਵਿੱਚ। ਹਾਂ ਇਹ ਗੱਲ ਵੀ ਆ ਉਸਤਾਦ ਜੀ। ਨਹੀਂ ਹੈ ਹੀ ਹੈ ਵੀ ਨਹੀਂ ਇਹੋ ਹੀ ਹੈ। ਉਸਤਾਦ ਜੀ ਵੈਸੇ ਆ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਨਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਸਿਆ ਹੋਣਾ, ਇਹਦੇ ਤੇ ਵੈਸੇ ਇੱਕ AI ਵੀਡੀਓ ਬਣਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਤਸੱਵਰ ਬੜਾ ਕਮਾਲ ਦਾ ਆਇਆ। ਨਹੀਂ ਵੈਸੇ AI ਵੀਡੀਓ ਇਹਦੀ ਕੈਸੀ ਬਣੇਗੀ ਉਹ ਹੀ ਨਾ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਂ ਸੋਚ ਰਿਹਾ ਬੜੇ ਐਂਡ ਲੈਵਲ ਦੀ ਵਾਇਰਲ ਬੜੀ ਹੋਏਗੀ। दुनिया पसंद बड़ी है, दुनिया ने कहना वाह बल्ले मसीहे मौत। इन्ना कुत्ते दे बच्चों की जिड्डी बेइज्जती करो दा होनी भी घट है। वल्ला SK साहब आए ने जी, आ गए ने यार। जी जनाब आ गया। मैं तो कारी साहब को देख के आया, वैसे बीमार हूँ, हॉस्पिटल में हूँ। कारी साहब को मैं उस्ताद मोहतरम को खत्म नबूवत फार्म के टाइम से मैं फॉलो कर रहा हूँ यूट्यूब से। अच्छा तो उसको देखा तब से फॉलो कर रहा हूँ जब कारी साहब पे पर्चियाँ हुआ करती थी और ये बिल्कुल अकेले जाया करते थे। जी इंडिया से आप? नहीं मैं पाकिस्तान से हूँ, पख्तून हूँ। पख्तून है? अच्छा कौन से इलाके से? मैं पेशावर के पीके से हूँ फिलहाल। मेरा नाम है साहिल खान। साहिल भाई, अल्लाह आपको सेहत दे भाई साहिल खान साहब। शुक्रिया कारी साहब। अल्लाह। और मैं तकरीबन 3-4 साल से आपको फॉलो कर रहा हूँ। आपके काशिफ को भी बड़ा देखा हुआ है। थोड़ी सी ना वो कान आपने उठा रही है। क्यों कारी साहब आवाज थोड़ी सही नहीं आ रही? मैं कह रहा हूँ आपके पेशावर खैबर पख्तूनख्वा एरिया के अंदर कादियानी मिशनरीज बड़ी एक्टिव हो गई हैं, तो वहाँ पे काम की बड़ी हो चुकी है। बिल्कुल बस कारी साहब उनको पैसा दिया जा रहा है आजकल। और ये एक इधर टिकटॉक पे भी एक प्रोग्राम चल रहा है कादियानियों का, स्पेशली ये मसीह मऊद क्या ऐसा कुछ नाम लिखा है। हम तो उसको मुफ्ती साहब वही समझते हैं, जिधर वो मरा था उसकी पैदाइश भी उधर से ही हुई थी। हाँ गटर की पैदाइश है, तो उसके लिए तो कोई वो मसीह मऊद को तो छोड़, गटर से भी बदतर समझते हैं हम उसको। और यही बात थी, मैंने कहा चलो कारी साहब से थोड़ा दुआ सलाम करें। बाकी शायद भाई मुझे जानते हैं और सुल्तान साहब के साथ एक आधा बार आया था, लेकिन और वो दिमाग का कीड़ा है, वो हर जगह अपनी बात घुसाने की कोशिश कर रहे हैं, तो ज्यादा मैं नहीं आ पा रहा हूँ। थैंक यू कारी साहब। मुझे एक्चुअली दिल का दौरा हुआ है, 12 दिन हो गए मैं ICU में होता हूँ, और बस इसी वजह से मैंने कहा चलो कारी साहब से दुआ सलाम कर लूं। दरूद पाक की कसरत करें। जी थैंक यू कारी साहब। मैं जरा कैमरा ओपन अगर हो जाते तो मैं आप दरूद पाक की कसरत करिए। हाय डॉक्टर फवेस्ट, is goed? Hoi, ik ben tevreden. Ja, want ik heb het. ये पाकिस्तान में नहीं है, ये बोल रहे थे डच बोल रहे थे, ये
जो डॉक्टर आई थी ना पीछे, वो डुच में बात कर रही थी, जर्मनी नहीं में। वो पाकिस्तानी होंगे लेकिन रहते कहीं और होंगे ना। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। अल्लाह उनको सेहत दे, ऐसा। अल्लाह सेहत दे। आमीन सुम्मा आमीन। लाला राजपूत कॉल पे आ जाओ, 5 मिनट के लिए तुम्हें ब्लॉक किया है, इसके बाद मुकम्मल ब्लॉक करूंगा। 5 मिनट का टाइम है तुम्हारे पास। हाँ जल्दी जल्दी भाई। काशिफ भाई ये कभी नहीं आएगा, ये सिर्फ नीचे बैठ के कमेंट मजदूरी करता है। बूढ़ा आदमी है ना, इसलिए 5 मिनट का टाइम दिया है। उस्ताद जी ये वो खंजीर का बच्चा है लाला राजपूत, इसको सिर्फ एक ही जुमला आता है कि या अल्लाह मदद, बाकी सब शिरक व बिदअत। कभी ये खंजीर का बच्चा बात नहीं करेगा ऊपर आके, ना इसको कुरान पढ़ना आता है, ना इसको ईमान की सिफतें आती गल है। करो, कोई दलील नाल गल करो, नारे नूरे मारो जाके जिन्ने मर्जी, थानू ओहदे नाल कोई गल नहीं। ये सही वो बंदा इसको ईमान की सिफतें भी नहीं आती, इधर आके बातें कर हाफिज रहा है। तौसीफ साहब आए हैं, हाफिज तौसीफ साहब। तौसीफ साहब तशरीफ लाए। अस्सलाम वालेकुम उस्ताद मोहतरम। जी वालेकुम सलाम। उस्ताद मोहतरम आपकी तबीयत सेहत बड़ी बेहतरीन, बस ना अच्छा उस्ताद ਕੰਮ ਕਰ ਕਰਕੇ ਨਾ ਕੰਮ ਕਰ ਕਰਕੇ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਖੁੱਤੀ ਹੁੰਦੀ, ਖੁੱਤੀ ਸਮਝਦੇ? हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ जी समझ ले जी। ਖੁੱਤੀ ਬੜੀ ਪੀੜ ਕਰਦੀ ਉਹਨਾਂ ਉਹ ਡਾਕਟਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਭਾਈ ਇਹ ਕੰਪਿਊਟਰ ਦੇ ਅੱਗੇ ਜ਼ਿਆਦਾ ਬਹਿਣਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ऐसे ही ਮੈਂ है। ਤੇਰੀ ਛੱਡ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। नहीं जो काम तुसी कर रहे हो ना वो छड़ना नाल है भी नहीं। लब लब ਅਸੀਂ ਇਹ ਕਾਦੀਆਨੇ ਨੂੰ ਬਾਬਾ ਜੀ ਅਸੀਂ ਮਰਦੇ ਮਰ ਜਾਣਾ ਹੈ ਕਿ ਲੈ ਹਾਂਜੀ ਭਾਵੇਂ ਇਹਦੇ ਜੇ ਇਹ ਧੋਣ ਦੀ ਖੁੱਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਦਰਦ ਹੈ, ਧੋਣ ਲੈ ਜਾਏ ਭਾਵੇਂ ਲੈ। हाँ जी उस्ताद मोहतरम ए थले निशान बैठा है हराम दा, हर जगह ते जाके ना अंबिया कराम नु गाला नौज़ बिल्ला कढ़दा ते उत्ते आन लगे इनू मौत पैंदी जे। ठीक है ਜਦੋਂ ਨੂੰ ਬੁਲਾਓ ਨਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਗਰੋਥ ਤੇ ਕਾਸ਼ਫ ਨੂੰ ਮੈਂ ਇਖਤਿਆਰ ਦਿੱਤਾ ਵੇ, ਇੰਜ ਦੇ ਬੰਦੇ ਮੇਰੀ ਬਰਾੜ ਤੇ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦੇ। ਆਰਾਮ ਨਾਲ ਉਸਤਾਦ ਜੀ ਉਹ ਕਦੋਂ ਦਾ ਟੁਰ ਗਿਆ ਹੈ ਪਤਾ ਨਹੀਂ, ਬੜੀ ਪੁਰਾਣੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਨੇ ਪਏ। ਉਹ ਕਦੋਂ ਦਾ ਕੌਣ ਟੁਰ ਤਸ਼ਰੀਫ ਗਿਆ ਆਏ ਨੇ, ਕੌਣ ਆਏ ਨੇ? मोहम्मद उसामा साहब सामने आए। ਉਹ ਮੁਹੰਮਦ ਘੁੰਮਦੇ ਨੇ, ਉਸਾਮਾ। ਨੈਟ ਦੀ ਵੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਅੱਜ ਕੱਲ ਬਣੀ ਹੈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚ ਭਾਈ। ਜੀ ਜੀ ਜਨਾਬ। चल आ गए जी भाईजान बोलिए भाईजान। मोहम्मद उसामा साहब बोलना है, यहाँ पार्किंग नहीं करनी, पार्किंग फुल है आज। चलो यार कोई गल ते ना होई फिर यार, गल करो साडे नाल कोई यार, या काल ही ना करया करो तुसी, फिर खेडदे हो साडे। आ गया राउत। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जनाब क्या हाल है? ठीक ठाक हो मेरे भाई, सब खैरियत से हो? जी शुक्र है जी। राव साहब ना फरमा जी माशाल्लाह बहुत अच्छा जी, बहुत जबरदस्त। मुफ्ती मुबशर साहब जबरदस्त जी, शुक्रिया जनाब। ठोक डबल बजा टैप कर करो अपने यार, मिलता सारे है मुंडे जी, जरा रख आमीन के हो। थोड़ी डबल टैप करो यार, खिंचो बराड़ नु, जरा उच्ची जाए बराड़। जी ताहिर भाई। ताहिर भाई हालचाल पूछने आए थे, दूसरे कॉलर को उठाते हैं कोई और दूसरा कॉलर ना शिकार नहीं फसता पिया काशिफ, कितना जाऊं मैं, अक गए हैं यार। ए मैं ते कहना बराड़ बंद करो यार, शिकार ही नहीं को फसदा पिया। मैं ते शिकार ताड़ू हां, चलो, आखिरी शिकार देख फसे, लेंगे। कोई लित्र चित्र फेरिए, कोई मजा आए, कोई चस आए, कोई थोड़ी जी। ਉਸਤਾਦ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਸੁਣ ਕੇ ਲਜਣਾ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਲੋਕ ਹਮਲ ਟੈ ਪੈਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸ਼ਿਕਾਰ ਕਿੱਥੋਂ ਆਉਣੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ। शुक्रिया भाई, शुक्रिया भाई। ਉਸਤਾਦ ਜੀ ਇਤਨਾ ਤੁਸੀਂ ਠੋਕ ਦਿੱਤਾ। कलर आए कोई, कलर काशिफ कलर आए कोई, मर जा कलर आए। नहीं उस्ताद जी कोई, ये वही है। और राव ताहिर साहब ही आए हैं दोबारा। नहीं उन्होंने शायद कोई सवाल करना आए, चुक लो, कोई गल नहीं, प्यार मोहब्बत वाले ने भाई। भाई हाल चाल पूछने के साथ बंदा गपशप करता है, ठीक है, आपने ड्रॉप ही कर दिया यार। असल में वो ना यहाँ पे ताहिर भाई हम चाह रहे हैं कि ज्यादा से ज्यादा कोई मुखालिफिन आए, समझे ना? वो मैं समझ गया। मुखालफीन जो है ना, जो मुशरक और मुखालफीन है ना, वो सीधे रास्ते पे कभी भी नहीं आएंगे और आपकी तरफ आएंगे भी नहीं। वो हमारी सुनेंगे ना, सुन सुन के जलते रहेंगे, नीचे बैठ के सड़ते रहेंगे, ठीक है, वो कभी भी नहीं आएंगे। उनको पता है कि वो गलत हैं, लेकिन फिर भी वो जो है ना गलत को डिफेंड कर रहे हैं, इसीलिए वो नहीं आएंगे। अल्लाह जी, बिल्कुल ऐसा, बिल्कुल ऐसा, ये बात है। अगर उनमें गैरत का मादा है और अगर वो राइट पे हैं, तो वो आएंगे ऊपर। मैंने 2 हवाले दिए हैं जिक्र खबीस के, वो सुने हैं आपने? मैं पहले सुन रहा था आपको, बैठ के नीचे काफी देर से सुन रहा था, बीच में मेरे पास आ गया कस्टमर, तो मैंने फिर हैंड फ्री निकाल के रख एक काम किया करें आप सारे दोस्त, एक काम किया करें बराए करम,
देखें हमारी ये जो हवाले हैं ये ज़ाया नहीं होने चाहिए। आप लोग नोट कर लिया करें, सेव कर लिया करें। कभी किसी कादियानी से कोई टाकरा हो जाता है तो कम से कम ये हवाले देने हैं आप लोगों ने यार, बात समझे ना यार। हवाले नोट किया करें। सब आपके हवाले भी सुन रहा हूँ, मुझे अल्हम्दुलिल्लाह ज़्यादा इल्म तो नहीं है, लेकिन अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत वल जमात से हमारा खानदानी पुश्तों से चले आ रहे हैं। भाई ओहो ते गल ओदी ते गल ही कोनी ना, गल है कि भाई तो सोशल मीडिया है, ਉਹ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਭਾਈ ਜੀ ਇੱਥੇ ਕਾਦੀਆਨੀ ਬੜਾ ਬੈਠਾ ਹੈ, ਉਹ ਕਿਸੇ ਨਾਲ ਕਦੀ ਟਾਕਰਾ ਹੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਕੋਈ ਕਮ ਸੇ ਕਮ 2-4 ਹਵਾਲੇ ਤੇ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ? ਦੱਸੋ ਦੱਸੋ ਕੋਈ ਕਾਦੀਆਨੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨ ਨੂੰ 2-4 ਹਵਾਲੇ ਤੇ ਦਵੋ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਮੂੰਹ ਚ ਘੁੰਗਰੀਆਂ ਪਾ ਕੇ ਬੰਦਾ ਬੈਠਾ ਰਵੇ। ਨਹੀਂ ਇਹ ਗੱਲ ਠੀਕ, ਇਹ ਗੱਲ ਠੀਕ ਨਹੀਂ। ਮੰਜੀ ਠੋਕ ਕੇ ਰੱਖ ਦਿਓ ਕਾਦੀਆਨੀ, ਇੰਜ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ ਨੰਗਾ ਕਰਕੇ ਰੱਖ ਦੇ ਪੂਰੀ ਬਰਾੜ, ਮਜ਼ਾ ਆਏ, ਚੱਸ ਆਣੀ ਚਾਹੀਦੀ। समझ आई कि अल्लाह पिछले होया ना और मिर्जा दी साहब जो ओ मुरब्बी नु हवाले देन लगे तो आसिफ महमूद साहब आए, कॉलर आए इसराई साहब, आसिफ महमूद ओए अपनी भाई ने काशो भाई सारे आया थे। आसा भाई की हाल है भाई? अस्सलाम वालेकुम बरकत मुफ्ती साहब। ओ वालेकुम अस्सलाम। बाबा जी तुसी लिफ्ट को नहीं करांदे पे? मैं कराऊंगा। एवरीवन प्लीज, आज का हमारा टारगेट है एटलीस्ट 30K। सारे डबल टैप करें यार, साथ दुरुशी पढ़ते रहे, इस तरह दुरुशी पढ़ता आपका वो कंप्लीट हो जाएगा। दरूद पाक पढ़ के ते टैप करी जाना है ताकि कादियानियां दी हिक ते जाके बराड़ वजे, कादियानियां दी हिक ते वजे जाके बराड़, मजा आए। डबल टैप करो, खिंचो तेरा बराड़ नु, चुको बराड़ नु, चुको थोड़ा जा, कादियानियां दी चीकां कढ़ाओ भाई, चीकां कढ़ाओ। हाँ कादियानी चीकां मार वाली आईडी आखिरी मैसेज है आपका, इसके बाद लाइफ वाली आईडी आपको ब्लॉक करना है। मैंने कॉल पे आ जाए फटाफट। ओए मिस्टर पतलू आजा मेरा पुत्र, जल्दी काल करी दी हुंदी है, काल जेडी आने ने पीड़ा कोई और ते फकियां कोई और, साडे बाबा जी फरमांदे सन हैं, पीड़ा कोई और ते फकियां कोई और। साडा सीधी खेडो, सीधी और सानू आके दसो कि मिर्जा कादियानी दा एक मोइजा सी, मोइजा नंबर 85। वो आंदा है जी कि मेरे पछवाड़े चों 16 दिन तक खून आंदा रहा ते दर्द बड़ी हुंदी सी, ओए होए लीला लेंदा रहा मैं। वो आंदा है मेरा मोइज है। कादियानी ओ दसो ए मिर्जे कादियानी नूं जिहड़ा खून आया सी किहड़ी वजह तो आया सी? ओही वजह ते नहीं कि जिहड़ी इस्लामी कुर्बानी दे सफा 12 दे उत्ते कादी यार मोहम्मद ने लिखिया है कि मिर्जा कादियानी दे नाल यलाश ने रजूलियत दी ताकत का इजहार कीता सी। क्या रजूलियत दी ताकत, हाँ ओ फिल इन दी ब्लैंक्स आप ही करनी जे, ओ मारन दे नाल ते नहीं सी होया। यलाश ने ओ मारी डैश डैश डैश, ओदी वजह तो मिर्जे दे पछवाड़ा लीक हो गया है। ओए कादियानी ओ दसो है कादियानी। मुंडा आंदा पिया हवाला दिओ उस्ताद जी। हवाले ते सी जेड़े ने ओ जेब च रखने, गल असीं बाद च करने। क्यों काशफ बोलदा नहीं हो? जी हवाला ते जेड़ा वे ओ जेब च पहले रखीदा हुंदा है ते मुंह च गल बाद च कड्डी दी है, समझ आई कि नहीं? असल में ये कहना दी तरह पॉकेट बुक बना ली है। हाँ लो जी, हवाला रूहानी खजाइन जिल्द 22 ते सफा 246, मिर्जे दा मोइजा नंबर 85, निशान नंबर 85, मिर्जे दा पछवाड़ा लीक होने वाला हवाला, मिर्जे दा पछवाड़ा लहू लुहान होने वाला हवाला, और यलाश ने लीरो लीर कर दिता मिर्जे दा पछवाड़ा। ओए कादियानी वैसे कैसा यलाश सी जिहदी शक्ल 93 आ रही ते 16 हाथ सुड़दे हैं, 16 हाथ ते 93 वाली शक्ल। ओए आंदा हर यक उज़व हर यक उज़व शुमार से बाहर, मतलब वो तो उज़वे तनासल भी फिर शुमार तो बाहर ही होएगा। फिर गल ते सुनो ना, मिर्जे दियां फिर मोहरियां भी ला तदाद ही होणगियां।
ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਉਸਤਾਦ ਜੀ 100 ਦਫਾ ਟੱਟੀ ਪੁੱਤਰ ਆਉਂਦਾ ਰਿਹਾ। ਇਹ ਸਹੀ ਚਸਕੇ ਲੈਂਦਾ ਉਸਤਾਦ ਜੀ, ਸਹੀ ਚਸਕੇ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਨਹੀਂ ਚਸਕੇ ਦੇਣੇ ਨੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ। ਇਹ 2-4 ਹਵਾਲੇ ਵੀ ਆ ਜਾਣ ਨਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਿਰਦਿਆਂ ਦੀ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਦੀ ਉਂਝ ਨੱਕ ਚ ਧੂੰ ਦੇ ਦੇਣਾ। ਤੂੰ ਇਹ ਅੱਛਾ ਭਾਈ, ਮੈਂ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਹਵਾਲੇ ਦੇ ਰਿਹਾ, ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਪੱਕੇ ਹੋ ਜਾਣ। ਮੈਂ ਵੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਰੱਟੇ ਜਾਣ, ਸਾਡੇ ਮੁੰਡਿਆਂ ਲੋਕੇ ਜ਼ੁਬਾਨ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਹਵਾਲੇ। ਓਏ ਉਸਤਾਦ ਜੀ ਨੂੰ ਗੱਲ ਤੇ ਕਰ ਲੈਂਦੇ, ਵਿੱਚ ਹੀ ਬੋਲੀ ਜਾਣਾ, ਥੱਲੇ ਲੈਣਾ ਹੀ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਨਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਪੁੱਛਣਾ ਵੀ ਸਾਡੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸ਼ੌਕ ਯਾਰ ਰਜੂਲੀਅਤ ਦੀ ਤਾਕਤ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਪਤਾ ਜੀ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ? ਰਜੂਲੀਅਤ ਦੀ ਤਾਕਤ ਸਈਦ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਆਏ ਨੇ, ਸਈਦ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ। ਹਾਂ अच्छा आ गए ने जी। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। वालेकुम सलाम। क्या हाल है जनाब? मुफ्ती साहब ठीक हो? खैरियत? जी अल्लाह सोने दा बड़ा फजल है। चलो माशाल्लाह। और सेहत तबीयत? काशिफ भाई ਤੁਹਾਡੀ, मोहम्मद भाई ਤੁਹਾਡੀ खैरियत हो? अच्छा यार मैं एक हवाला देन लगा हुन, मेरी बराड़ कोई भी सुन रहा है यूट्यूब ते भी, चूंकि बाद च जानी है ते हुन खवातीन थल्ले लै जाओ, वीडियो बंद कर दियो। बच्चे मेरी वीडियो तो दूर हो जाओ, बच्चे ते खवातीन दूर हो जाओ। हवाले मैं चंद देन लगा वा ते फिर काम खराब हो जाना है यार भाई। अजी रूहानी शिकार का तो ना खोलने लगे हैं? रूहानी शिकार, रूहानी शिकार का नहीं, अजे तो मैं इस्लामी कुर्बानी खोलने लगा। अच्छा अच्छा। ओ यार एक ते मेरे नाल ना बड़ी प्रॉब्लम थी है, कोई समझो बाहर है मिरर कीता है। अच्छा ते उस्ताद जी कॉलर आए ने, सैयद आरिफ साहब। हाँ सैयद आरिफ साहब आए ने जी। वालेकुम सलाम। क्या हाल है शाह साहब? ठीक है जी जी शुक्र है जी। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਰਜੂਲੀਅਤ की ताकत का इजहार ਕੀ ਹੁੰਦਾ है? जी आपको पता है रजूलियत की ताकत का इजहार क्या होता है? नहीं, इसका इल्म नहीं है। ओहो, इतनी इल्मी बात आपको पता ही नहीं है, बड़ी अजीब सी बात। ये देखें इस्लामी कुर्बानी, ये काजी यार मोहम्मद ने लिखी है। वो कहता है जैसा कि हजरत मसीह मूतर लहे शलवार ने एक मौका पर अपनी हालत ये जाहिर फरमाई है कि कशफ की हालत आप पर इस तरह तारी हुई कि गोया आप औरत हैं, और जल्लाश ने रजूलियत की ताकत का इजहार फरमाया था। समझने वाले के लिए इशारा ही काफी है। ये पता है आपको रजूलियत की ताकत का इजहार क्या होता है? हेलो? नहीं जनाब, इसका इल्म नहीं है, लेकिन आपको जो है ना मेरा 2 हाथों से सलाम है। जी जी अच्छा मैं आपको बताऊं रजूलियत की ताकत का इजहार क्या होता है? जी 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 बोलो। अरे भैया बच्चे साइड पे हो जाए भाई, इसको कहते हैं रजूलियत की ताकत का इजहार। समझ आइए कोई? हेलो जी समझ आ गया जनाब। समझ आइए रजूलियत की ताकत का इजहार क्या है? जी जी जनाब जी। क्या आप मुझे बताएं ना, थोड़ा समझाएं जरा क्या होता है? बस जो आपने दिखा दिया इससे और मैं क्या आपको समझाऊं? बताइए आप मुझे। नहीं ना मुझे क्या, मैं आपको समझाना कुछ और चाह रहा हूँ, आप समझे कुछ और हो, मुझे क्या पता। फिर भी आप पूरा बात करें तो शायद ज्यादा समझ जाऊंगा। चले मैं एक दफा दोबारा तस्वीर दिखाता हूँ। तो इसको कहते हैं रजूलियत की ताकत का इजहार। समझ आइए? हेलो काशिफ भाई रहन दे यार, काशिफ जी ओ नहीं हो ना मसरूफ ने, मैं कह रहन दे। हेलो जी आवाज आ रहा है? जी जी मैं कह रहा हूँ रजूलियत की ताकत का इजहार समझ आया कोई? जो जल्लाश ने मिर्ज़ा कादियानी के साथ रजूलियत की ताकत का इजहार किया था। आप जो है ना मुझे सिफत बता रहे हैं, सिफत ना बताए ना, पूरा जो है ना इससे बताएं। आसिफ अंसारी साहब आए बताने उस्ताद जी। आसिफ अंसारी साहब वालेकुम उस्ताद जी। वालेकुम उस्ताद मोहतरम क्या हाल चाल? शुक्र है। पीछे ना जी म्यूजिक लगा है, जरा म्यूजिक बंद कर, म्यूजिक बंद, क्योंकि वो ना फिर कॉपीराइट आ जाता है। उस्ताद जी वो जो आप दिखा रहे थे ना, वो मैंने नहीं देखा, क्योंकि आपने कहा था कि बच्चे टुर जाओ, तो मैं फिर टुर गया था। अच्छा रहन दे फिर, जो बच्चियां से है ही नहीं तो तू वेख के की करना।
अच्छा आसफ भाई आपको पता है रजूलियत की ताकत का इजहार क्या होता है जो ये लाश ने मिर्ज़ा कादियानी के साथ किया था? उस्ताद मोहतरम वो इस तरह जे हाथी दे अगे खोती पाती हाथी के हथ नहीं हाथी मद नर हाथी ਉਹੀ ਤੇ ਮੈਂ ਨਵਾਂ ਉਹ ਕਰਵਾਉਣ ਲੱਗੇ ਹੋ ਕਿ ਉਹਨੂੰ ਆਂਦੇ ਨੇ ਇਹ ਹਮ ਜਿੰਸ ਪ੍ਰਸਤੀ ਉਹ ਉਸਤਾਦ मोहतरम उन्हां दी ਨਹੀਂ, किताबां ਉਹ ਵੀ क्या भी ਨਰ लग ਹਾਥੀ जांदी ਵੀ है ਨਰ ਤੇ ਖੋਤਾ ਵੀ ਨਰ नहीं खोती ਅੱਛਾ ਖੋਤੀ ਦੇ ਉੱਤੇ ਹਾਥੀ ਕਹੋ ਨਾ ਫਿਰ ਹਾਂਜੀ। ਗੱਲ ਸਮਝ बाकी उस्ताद मोहतरम अच्छा ਤੁਸੀਂ ਇਹ WhatsApp ਕਹਿੰਦੇ ग्रुप ਨੇ ਚ ਬਹੁਤ ਰਜੂਲੀਅਤ ਦੀ ਤਾਕਤ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਮਤਲਬ ਫਿਰ ਨਹੀਂ ਤਾਕਤ ਸਮਝਦਾ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਖੋਤੀ ਨੇ ਕੀਤਾ ਕਿ ਹਾਥੀ ਨੇ ਕੀਤਾ? ਹਾਥੀ ਸਮਝੋ ਨਰ ਹਾਥੀ ਹੈ ਆ ਉਹਦਾ ਵਜ਼ਨ 1000 ਕਿਲੋ ਹੁੰਦਾ ਹੈ ਰਜੂਲੀਅਤ ਦੀ ਤਾਕਤ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕਿੰਨੇ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਚ? ਹਾਥੀ ਨੇ ਹਾਥੀ ਨੇ ਬੱਲੇ ਬੱਲੇ हाथी 1000 किलो ਦਾ खोती जरी 100 150 किलो दी ओ अच्छा आप लगता है मुझे वही बात कर रहे हैं कि जो कि कादियानी मुरब्बी नसरुल यक ने की थी ये ਉਹਦਾ उस्ताद जी ਉਹਦਾ नहीं पता बहरहाल उस्ताद मोहतरम ਤੁਹਾਡੇ हमारे जिस्म पर जी तो जी नहीं जी चढ़ा था ना 4 मन का कि तू मर जाता। मसीह मौद-ए-सलाम को तुम्हें एतराज किया है, तुम्हारे जिस्म पर तो नहीं चढ़ा था ना 4 मन का कि तू मर जाता। मसीह मौद-ए-सलाम को 4 मन के आदमी से तसल्ली नहीं हुई, आराम नहीं पहुंचा तो 8 मन का मंगाया गया, 10 मन का मंगाया गया। तेरे बाप का क्या जाता है? तुझे तेरे पीठ में क्यों दर्द हो रही है? हज़रत मसीह मौद-ए-सलाम को जिस तरह आराम मिला आपने करवाया, तुम्हें क्या परेशानी है? तुम्हारे पीठ में दर्द क्यों हो रही है? क्या परेशानी है बताओ। हाँ ਇਹੋ ਹੀ ਤੇ ਨਹੀਂ ਗੱਲ ਆਂਦਾ ਹੈ ਨਸਰ ਆਂਦਾ ਹੈ ਕਾਦੀਆਨੀ ਮੁਰੱਬੀ ਨਸਰ ਆਂਦਾ ਹੈ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ ਵਾਸਤੇ ਉਹਦੀ ਥਕਾਵਟ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ 4 ਮਨ ਦਾ ਬੰਦਾ ਮੰਗਿਆ ਬੁਲਾਇਆ ਗਿਆ, ਉਹ ਉੱਤੇ ਚੜਿਆ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਫਰਕ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਤਸੱਲੀ ਨਹੀਂ ਹੋਈ, ਫਿਰ 6 ਮਨ ਦਾ, ਫਿਰ 8 ਮਨ ਦਾ, ਤੱਕ 10 ਮਨ ਦਾ ਬੰਦਾ ਆਇਆ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਚੜਿਆ, ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਤਸੱਲੀ ਹੋਈ, ਉਹਨੇ ਫਿਰ ਤਸੱਲੀਆਂ ਕਰਾ ਦਿੱਤੀਆਂ। ਆਂਦਾ ਤੇਰੇ ਪੇਟ 'ਚ ਕਿਉਂ ਕੀ ਦਰਦ? ਇਹੋ ਹੀ ਤੇ ਨਹੀਂ ਉਸਤਾਦ ਮਤਲਬ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹੀ ਬਣਦਾ ਹੈ ਮਾਮਲਾ ਬੰਦਾ ਉਹੀ ਗੱਲ ਕੋਈ ਰਾਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਵਿੱਚ ਹੁਣ ਕੋਈ ਕਾਦੀਆਨੀ ਆਏ ਤੇ ਮੈਂ ਉਹਦੇ ਕੋਲ ਰਾਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਪੁੱਛਾਂ? ਕਾਦੀਆਨੀ ਕੋਈ ਹੁੰਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪਿਆ, ਮੈਂ ਕਿਹਨੂੰ ਇਹ ਰਾਜ਼ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਪੁੱਛਾਂ? ਸਵਾਲ ਹੈ। ਬਾਕੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ 'ਚ ਛੋਟੇ ਮਿਰਜ਼ੇ ਬਹੁਤ ਘੁੰਮਦੇ ਪਏ ਉਹ ਸਾਰੇ ਕਾਦੀਆਨੀ ਜੇ ਕਾਦੀਆਨੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਬੰਦਾ ਹੋ ਰਿਹਾ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟਸ ਦਾ ਹੈ ਕਾਦੀਆਨੀ। ਮੇਰਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਟਾਕਰਾ ਪੈ ਗਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਤੁਸੀਂ ਮਰਜ਼ਾਈਆਂ ਨੂੰ ਕਿਉਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਮਾਰਨਾ? ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਦੇਖ ਇੱਕ ਦਰਖਤ ਹੈ, ਉਹਦੀ ਜੜ੍ਹਾਂ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲੀਆਂ, ਤਣਾ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲਾ ਹੈ, ਪੱਤੇ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲੇ, ਟਹਿਣੀਆਂ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲੀਆਂ, ਉਹਦਾ ਫਲ ਮਿੱਠਾ ਕਿਵੇਂ ਹੋਏਗਾ? ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ। ਅੱਛਾ ਭਾਈ ਮੈਂ ਨਾ ਹੁਣ ਬਰਾੜ ਐਂਡ ਕਰਨ ਲੱਗਾ ਵਾਂ, 1.5 ਘੰਟੇ ਦੀ ਬਰਾੜ ਮੈਂ ਕਰ ਲਈਏ, ਫਿਰ ਅੱਜ ਆਸੇ ਇੰਨਾ ਹੀ ਕਾਫੀ। ਫਿਰ ਜਿੰਨੇ ਫਾਲੋ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਮੈਨੂੰ ਤੇ ਇਹ ਮੈਂ ਇੱਥੇ ਜ਼ਰਾ ਵਿਖਾਵਾਂ ਕਿ ਮੇਰੀਆਂ 4 ਆਈਡੀਆਂ ਜੇ ਇਸ ਟਾਈਮ 4 ਆਈਡੀਆਂ। ਉਹ ਮੁੰਡਿਓ ਸਾਰਿਓ ਤਵੱਜੋ ਕਰਿਆ ਜੇ ਬਾਈ, ਇਹ ਜੇ 4 ਆਈਡੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਸਕਰੀਨ ਸ਼ਾਟ ਲੈ ਲਵੋ, ਇਹ 4 ਆਈਡੀਆਂ ਜੇ ਮੇਰੀ, ਸਕਰੀਨ ਸ਼ਾਟ ਲੈ ਲਓ ਬਾਈ ਜਲਦੀ ਜਲਦੀ। ਤੇ ਇਹਨਾਂ 4 ਤੋਂ ਇਲਾਵਾ 5ਵੀਂ ਆਈਡੀ ਮੇਰੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੇ ਹੈ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਨੂੰ ਫਾਲੋ ਕਰਨਾ ਜੇ ਇਹਨਾਂ 4 ਆਈਡੀਆਂ। ਸਕਰੀਨ ਸ਼ਾਟ ਲੈ ਲਵੋ ਤੇ ਮੈਂ ਬਰਾੜ ਬੰਦ ਕਰਨ ਲੱਗਾ। ਉਸਤਾਦ ਮੁਹਤਰਮ ਜੀ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸ ਜਾਇਓ। ਜੀ ਜੀ ਇਹ ਨਸਰ ਹੋਈ ਸੀ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਕੁੜੀ ਮੁਰੱਬੀਆਂ ਨੂੰ ਪੇਸ਼ ਕਰਦਾ ਰਿਹਾ? ਆਹੋ ਨਸਰੁਲ, ਹਾਂ ਜਿਹਦੀ ਕੁੜੀ ਨੇ ਸਪ੍ਰਿੰਟ ਮਾਰਿਆ ਸੀ। ਹਾਂ ਹਾਂ ਉਹੀ सही सही है भाई, सही है। अच्छा सारे दोस्त तवज्जो कर लें, ऐलान सुन लें कि हर जुम्मे को इंशाअल्लाह सिटी हाउसिंग गुजरांवाला के अंदर जामिया ख़त्म नबूवत अल ख़ातम इंस्टीट्यूट में हफ्तावार दरसे कुरान होता है। आप सब दोस्तों ने शिरकत करनी, असर से लेके मगरिब तक। अगर आप बिल फर्द मुल्क से बाहर रहते हैं तो आपने
अपने इलाके में फ़ोन करके ड्यूटी लगानी है अपने दोस्तों की कि वो जाएं हमारे दर्स में शिरकत करें, ये आपने काम करें, ठीक है। और जो मोतारजीन हैं, चाहे वो कादियानी हैं, मरज़ई हैं, बस दो ही, तीजा बंदा कोई ना बढ़े। इन दो को भी हम दावत मुकालमा देते हैं। हमारे इदारे में आराम से बैठ के बात करेंगे, असल किताबें, ओरिजिनल किताबें दिखाएंगे आपको, समझ आएगी ना, चस आएगी। तो सामने बैठ के साढ़े डिबेट करो इदारे च बैठ के, ठीक हो गया जी। आज के लिए इतना ही काफी भाई उस्ताद जी, एक और चीज है उस्ताद जी, अपना ना वो जो व्हाट्सएप चैनल है ना, उसका लिंक ना इधर बायो में लगाएं और सबको बोलें कि वो काइंडली ना सारे भाई व्हाट्सएप अच्छा चैनल भाई, मेरा व्हाट्सएप चैनल भी है, वो मैसेज मैंने कभी दिए ही नहीं, आज चलो याद करवा दिया है। सब दोस्तों ने मेरे चैनल को आप ज्वाइन करें यार, लाजमी मेरे चैनल को। अच्छा, मैं व्हाट्सएप के ऊपर भी लिंक सेंड कर दूंगा, किसी को चाहिए हो तो उस लिंक को फिर आपने अपने दोस्तों को शेयर करना है कि भाई इस चैनल को ज्वाइन करें, तो आप इंशाल्लाह ताला फिर हमारे साथ जुड़े रहेंगे इंशाल्लाह ताला, समझ आई कि नहीं। मेरा व्हाट्सएप नंबर मेरी बायो के अंदर लिखा हुआ है, ठीक है। हमसे रब्ता करना कोई मुश्किल ही नहीं है। ये आखिरी कॉलर कोई आए हैं, इनको ले लें और उसके बाद फिर बराड़ बंद करते। आमिर भाई आए हैं, आमिर भाई जी, आमिर भाई अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जनाब। सर क्या हाल चाल है, कैसे हैं आप, ठीक हैं? शुक्र अल्लाह पाक का जनाब, फरमाइए। सर मैं आमिर रज़ा बात कर रहा हूँ अबू धाबी से। बेसिकली मेरा ताल्लुक चनियोट पाकिस्तान से है। अच्छा जी। और मैं काफ़ी अरसे से आपकी वीडियोस वगैरह देखता हूँ और कादियानियत के मुतल्लिक मुझे काफ़ी कुछ जानने का मौका मिला, थोड़ा बहुत ही जाना, जो कुछ भी जाना वो आपके तो फैल ही जाना है जी, जी। मेरा क्योंकि ताल्लुक चनियोट से, और वो जो अहमद चनाब नगर जो है, जो रवा चनाब नगर, वो हमारे करीब ही है, आपको पता होगा। तो हमारा इंटरेक्शन वगैरह होता रहता था इन लोगों से, कादियानियों से। तो मैं बेसिकली अहले तशी से ताल्लुक़ रखता हूँ जी, बात ठीक है। कोई बात। तो लेकिन मेरा ना इंटरेक्शन हुआ तो एक दफ़ा मुझे कादियानी ने कहा कि यार जिस तरह आप लोगों के साथ जुल्म होता है पाकिस्तान में, उसी तरह हमारे साथ भी जुल्म होता है पाकिस्तान में। तो मैं बड़ा सरप्राइज हुआ ना कि हमारे साथ तो कोई ऐसा जुल्म नहीं होता, आप किस तरह अपने साथ ने आपको कहा? जी जी, अच्छा अच्छा, यही तो उनका तरीका है। मैं बड़ा ना बड़ा आपके जो चैनल है, आप जो बात करते हैं, बड़ा खुश होता हूँ सुन के कि इस मौजू के ऊपर हम तमाम मुसलमान एक प्लेटफॉर्म पे हैं। हाँ जी, बिल्कुल ऐसे ही, बिल्कुल। तो जब उसने मुझे कहा ना कि यार जिस तरह तुम लोगों पे जुल्म होता है उसी तरह हमारे पे जुल्म होता है, मैंने कहा नहीं, हमें अपने साथ एसोसिएट नहीं करो, आपका जो मामला है वो अलग है, उस पर हम सारे मुत्तफिक हैं। हमारी जो लड़ाइयाँ, जो इख्तलाफात हैं वो अपनी जगह हैं, लेकिन इस पे हम मुत्तफिक हैं कि आपके साथ आपका मामला अलग है और हमारा मामला अलग है। बिल्कुल ठीक है सर। तो मुझे उसने फिर दावत दी कि आप आओ, ये हमारे पास आओ, क्योंकि मैं बड़ा एक लाइट मूड रखने वाला इंसान हूँ, लड़ाई झगड़े से दूर रहने वाला एक आम सा बंदा, जैसे एक आम मुसलमान होता है। ठीक है। तो सर मैं आपको अप्रिशिएट करने के लिए कॉल की थी कि माशाल्लाह आपका जो ये प्लेटफॉर्म है जिसमें सिर्फ कादियानियत के रद्दे, कादियानियत पे ये वाइड प्लेटफॉर्म है जो मैंने देखा है, जो अपने इख्तलाफात को नहीं डिस्कस करता बल्कि फोकस्ड होता है कि कादियानियत को जो है वही डिस्कस किया जाए। बिल्कुल ऐसे ही, बिल्कुल। माशाल्लाह, अल्लाह में आपकी तौफीकात में इजाफा फरमाए और हमारे लिए भी दुआ कीजिएगा कि हम हमारा ईमान जो है, जो आखिरी दौर है, फितन का दौर है, इसमें हम अपना ईमान महफूज रख सके। आमीन आमीन, अल्लाह सलामतियां अता फरमाए, अल्लाह खैर। थैंक यू वेरी मच जी सर, बस इतना ही आपको तकलीफ देनी थी, आपका शुक्रिया अदा करना था कि आपके जनाब शिरकत फरमाने का शुक्रिया जनाब। थैंक यू जी, थैंक यू वेरी मच सर, बहुत शुक्रिया सर, बहुत शुक्रिया। अच्छा भाई, बराड़ अब एंड की तरफ चल रही है और इजाजत दीजिए, ठीक है जी। और कोई मदीने में से अगर सुन रहा है, मदीना शरीफ से, हजूर के दरे अनवर से कोई अगर सुन रहा है, तो बराड़
تو حاجت کا سلام حضور کی بارگاہ میں ضرور پیش کرنا، ٹھیک ہے جی. وما علینا الا البلاغ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام. اللہ اس پروگرام میں شریک مہمان اور کال کرنے والوں کی آراء، موقف اور خیالات ان کے اپنے ذاتی ہیں اور ضروری نہیں کہ وہ ہمارے چینل اور ٹیم کے خیالات، آراء اور موقف کی عکاسی کریں. ہم کسی دوسرے فرد کی آراء اور موقف کے ذمہ دار نہیں.